नोनी बाबू ला देख के आए हन छोकरा। हाँ, ओकरे मैं एला देख के नहीं आए हन। हाँ, उहिच ला देख के तो हमन लाने हन। तोर सेवा जतन करही कहिके लाने हन। भैया। हाँ भाई। अब मोला घर डहर जाना हे, का करत हे तेला देखना हे। हाँ भाई। अब मोला छुट्टी दे भैया। अइसे? हाँ। जाबे च गा? हाँ। सुन ना भाई। हाँ। ते जाए बर जात हस ना? हाँ, हाँ। लेकिन ये घर में आए जाए बर मत छोड़े भाई। अरे ओकर लिए टेंशन मत पाल भैया। हाँ। मोर घर, मोर दुआर। हाँ। मैं आहूँ तीन जुआर। बिल्कुल मोर भाई। कब आहूँ, कब जाहूँ, हाँ। बिल्कुल पता नहीं चलही भैया। हाँ, ठीक हे मोर भाई। ठीक हे ना? हाँ, हाँ। हाँ। ले, ठीक हे। पाँव परत। अरे हाँ भैया, ठीक, आशीर्वाद। हाँ। हाँ। अउ आबे। वाह, तोला कहे नहीं लागे बेटी, मैं तो दौड़ दौड़ के आहूँ वो। पहुँच के आबे, मार दूधे दूध के चाय पियाबो का। हाँ, हाँ, दूधे दूध के चाय पियाबे, कइसे नहीं? संझा बिहनिया आबे। हाँ, तुँहर घर गे रहेन त दूधे दूध के हमला चाय पियाए। हाँ। मैं तोला कथा कर करे बाबा, आय, ये दे चलाव, चलाव कहिके। हाँ। ये दे जल्दी निकल के हमर घर हाँ। चाय बना के दे, टाइम नहीं दे। हाँ। दूधे दूध के पियाबो का। हाँ। काबर तुँहर घर के गाय दुहाय नहीं रहिसे? नहीं, इहाँ गाय के बात। अच्छा, इहाँ गाय के बात हे, त इहाँ त हमर घर दूधे दूध के बनथे चाय। हाँ, त आबे का? हाँ, हाँ। तभे ते शरीर आहे का? ते आबे बाबू, तोला ठोम्हा धरव चाय बना के दिहा। हाँ, हाँ। 1 किलो दूध। हाँ। 1 किलो दूध। अते हाँ, रेगड़ी मुँह हस, ते मोरे कस हो जबे टूरी एक आध दू महीना में। हाँ। खाबे बने, ठीक हे? हाँ। खुशी रह। चल ठीक हे भाई, आ जात रहिबे ना? हाँ, ठीक हे, ठीक हे, हाँ। हेलो। ए, सुशीला के माँ। मैं कहत रहेंव बेटी सुशीला, अब तुमन माँ माँ केहेव तुमन हा, अब ये तो तुम्हर मस्त सुंदर माँ ला दे हँव मैं हा, है ना? जाओ बेटी घर में जाओ अउ मस्त जो खाना पीना जो हे तो व्यवस्था करो ओकर मन बर, है ना? अउ जाओ बेटी बनाओ। काबर का? ये अतना कन घर कुरिया हे बेटी, लेकिन एक ठो कुरिया ये दिखत हे तो कह दे, ये देखा कोठा हे ना, ये कोठा हा कब के एकर काय कोड़ी हा टूट गे हे। अउ कब के गाँव वाला मन कहत हे, दाऊ, अरे सबो तोर छते छत के हे गा, अउ जहाँ ते गाय गरू बांधत ते कोठा के काय कोड़ी हा पूरा टूट गे हे। अरे हमू मन जंगल जाथन ते तोरो नौकर मन ला भेज देते अउ साथ में तहूँ चल देते। कम से कम दू चार गाड़ी कम से कम ला के कांड़ कोड़ी ले आते, अइसे कहिके ओ संगवारी मन मोर कब के कहत हे, मोर इंतजार करत होही बेटी, है ना? त तुमन जाओ, घर में खाना पीना बनाओ, है नी? अउ मोला जंगल जाना जरूरी बेटी, काबर इंतजार करत होही ओ मन ह। हाँ, ले जाओ, तुमन घर में जाओ। ए सुशीला के माँ। हाँ, सुशीला के पापा। ए सुन तो। हाँ। ले जाओ बेटा, घर में जाओ तुमन ह। मैं अइसे कहत हँव सुशीला के माँ। हाँ। जइसे तुमन मोर घर में पहुँचे हो, हाँ। मोला अइसे लगत हे कि जतना मोर ऊपर में भार भरोसा रहिस हे, हाँ। आज वो मोर भार भरोसा हा, ये अब सब तुँहर ऊपर में आ गे हे सुशीला के माँ। त उही भार भरोसा हाँ। ले बर तो आए हँव का? हाँ। देख सुशीला के माँ। ये बात के तुमन चिंता मत करो। हाँ। देख सुशीला के माँ। हाँ। मैं एक बात ला कहना चाहत रहेंव कि ये देखत हो ना, ये कोठा ल देखत हो का? ये हाँ। कब के मोर गाँव के मन कहत हे दाऊ। हाँ। अरे साल के हमन जंगल जाथन गा। हाँ। ते जंगल तहूँ भेज देते तो नौकर चाकर ले साथ में तहूँ चल देते। हाँ। अरे दू चार गाड़ी कम से कम लकड़ी ला के कोठा ल कम से कम सुधार देते। अरे गरू गाय बंधा रखथे, हो सकथे कन्हो चरचा ले कन्हो गिर गे, हाँ। गरू गाय ऊपर हो जइसे के। हाँ, हाँ। तो मैं मन ले कहेंव, जइसे मैं गाँव ले आहूँ मैं हा, हाँ। अब मैं तुरंत तुँहर मन के साथ में जाहूँ अइसे कहिके। हाँ। तो मैं हा, मैं जंगल जाए के तैयारी करत हँव सुशीला के माँ। ले का होइस त? ए सुशीला के माँ। हाँ। अरे मैं उतना दूर जंगल जाए बर जात हँव मैं हा। हाँ। उतना दूर जंगल जाए बर जात हँव मैं हा। हाँ। है नी? अरे बड़े बड़े शहर ला मैं पार होके जाहूँ। अरे हमर घर में कोई चीज के कमी तो नहीं हे सुशीला के माँ। हाँ, हाँ। अरे तोला कोई चीज के जरूरत होही तो मोला एक चीज बता दे सुशीला के माँ। सुशीला के पापा। हाँ। देख तो, मैं तोर बर ना, हाँ। सुंदर मैं पूड़ी बना देथंव, चीला रोटी रांध देथंव। हाँ। आय? हाँ। मैं हा खुरमा रांध देथंव, भजिया रांध देथंव, अउ तोर बर अंगाकर रोटी रांध देथंव। ए सुशीला के माँ। हाँ। ते भोजन करत हे हा। अरे तोर जबान में मोर पेट इसने भर गे सुशीला के माँ। हाँ, हाँ। मोला उतना भोजन के आवश्यकता नहीं हे। अरे वो तो संगवारी मन जात हे, हमर घर नौकर चाकर मन जात हे, दाल चाउर धर लेके जात हे। जेकर मोर भूख लगही, तेकर मैं बनवा के खा सकथों। हाँ। ए सुशीला के माँ, अरे तोला कोई चीज के कमी होही त अभी भी बता दे, मैं जाए बर जात हंव सुशीला के माँ। लेकिन हाँ। ए घर में आए ना, हाँ। मोला कोई चीज के कमी नहीं हे। अइसे? हाँ। अरे पगली, मैं तोला देखथंव, कोई चीज के कमी तो हे नहीं, लेकिन आज के जमाना अइसे हे, घर में कतको धन दौलत रथे, लेकिन माता मन के, महिला मन के कोई न कुछ सोना चांदी खंगे रथे। यदि तोर इच्छा होही तो मैं ला के दे सकथंव तोला। देख तो। हाँ। तैं तो देखत हस ना मोला। हाँ। मैं तो मइके में रहे हंव, अलवा जलवा रहे हंव। अब तोर घर में आ गेंव ना, त तोला सोच पड़ही, तोला सोचना लगही, अउ तैं ह लाबे तोर खुशी। अइसे? हाँ। ए सुशीला के माँ, हाँ। अरे मोर घर से कोई कमी नहीं हे, मैं तोला अइसे सोना चांदी पहिना दूं, तेकर गांव वाली मन देखत रहि जाही। ओ तोरी कंचनी काया ल ओ। हाँ। ए सुशीला के माँ, ओ तोरी कंचनी काया ल ओ। कहाँ गे पेटी मास्टर? सोन पुतरी कस समीरा। तोरी कंचन काया ल वो, तोरी कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। तोरी कंचन काया ल वो, तोरी कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। आनी बानी के खाऊ खजानी, आनी बानी के खाऊ खजानी, आनी बोल। तोर कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। तोर कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। ए सुशीला के माँ। काय? आनी बानी के सोना चांदी। हाँ वो। आनी बानी के सोना चांदी मैं पहनाहूँ। ए सुशीला के माँ। हाँ, काय? अउ तोरी कंचनी काया ल वो, अउ तोरी कंचनी काया ल। हाँ, हाँ। सोन पुतरी कस समीरा। तोरी कंचन काया ल वो, तोरी कंचन काया ल ना, सोन पुतरी सही समरातेंव। तोरी कंचन काया ल वो, तोरी कंचन काया ल ना, सोन पुतरी सही समरातेंव, सोन पुतरी सही समरातेंव। काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। तोरी कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। तोरी कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। तोरी कंचन काया ल वो, सोन पुतरी कस समरातेंव। तोरी कंचन ए सुशीला के माँ, मैं जात हंव, काबर संगवारी मन मोला कहत होही, देख तो दाऊ हा गाँव ल आहूँ, आहूँ अइसे कइसे, अतके बेर नइ आय कहत हे। लेकिन मैं एक ठो अउ बात कह के जात हंव सुशीला के माँ, मोर घर में आज मोला अतना खुशी लगत हे, है ना? अउ ये मया ला कभी तैं मत भुलाबे, मोर घर में कोई प्रकार के दुख तकलीफ आज मत आन देबे सुशीला के माँ। हाँ, हाँ। अउ ये बढ़ा के, ये सुशीला के माँ, ये जो मया हे ना, एला बढ़ा के कभी मत भुलाबे। नहीं। अउ ये बढ़ा के मया ला वो गोरी झन भुला। अउ ये बढ़ा के मया ला वो गोरी झन भुला। बढ़ा के मया ला वो गोरी झन भुलाबे, झन बढ़ा के, मया ला वो गोरी झन भुलाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के कभू झन भुलाबे, झन भुलाबे। बढ़ा के मया ला वो गोरी झन भुलाबे, झन भुलाबे। बढ़ा के मया ला वो गोरी झन भुलाबे, झन भुलाबे। बढ़ा के मया ला वो गोरी झन भुलाबे। सुशीला। काय भाई? आज हमर घर इतना जोरदार लागत सुशीला। हाँ भाई, सही बात हे। सुशीला। हाँ। माँ कोन जगह हे सुशीला? माँ तेदे हावे भाई। सुशीला। हाँ। माँ ला कुर्सी में बैठान न बहिनी। हाँ भाई। माँ, ये कुर्सी में बैठ जा माँ। माँ। हाँ बेटा। कुर्सी में बैठ ना माँ, आज कतका जोरदार लागत हे माँ। हाँ बेटा। घर घर असन लागत हे माँ। माँ। हाँ। तू कितनी अच्छी है। हाँ बेटा। माँ। हाँ। तू कितनी भोली हो। हाँ। माँ। हाँ बेटा। प्यारी प्यारी है हो माँ, हो माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, हाँ बेटा। कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है वो माँ, वो माँ, हाँ बेटा। वो माँ, वो माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, प्यारी प्यारी है वो माँ, वो माँ, वो माँ। ये दुनिया तो बनकर कांटे है, तू फुलवाड़ी है ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, प्यारी प्यारी है ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। तू कितनी माँ। हाँ बेटा। कतका जोरदार लागत हे माँ। देख तो बेटा। हाँ माँ। कइसे घर अच्छा नहीं लागही गा? हाँ माँ। चार झन रहिबे ना, घर अच्छा लगथे। एक झन दू झन रहिबे ते ताय ताय सुन्ना लगथे बेटा। हाँ माँ। अब चार परिवार, पांच परिवार हो गे हन बेटा। हाँ माँ। सुनत हस, ए घर अच्छा लगबे करही गा। हाँ माँ। सुशीला। काय माँ? देख तो बेटी। हाँ। मैं देखथंव घर में ना। हाँ माँ। कुंडी में पानी नहीं हे सुशीला। हाँ माँ। मैं खाना पकाहूँ कहिके मैं गेंव ना। हाँ। ओ हौला में पानी नहीं हे बेटी। मैं हा काली आए हवं। हाँ माँ। न तो ये गांव में तरिया ल देखे हंव, न ये गांव में बोरिंग देखे हंव। सही बात हे माँ। न कोनो मेर मैं कुआं ल देखे हंव बेटी। हाँ माँ। ते पानी एक गुंडी ले आते का कहत हँव सुशीला? हाँ माँ, काबर नी लाहूँ माँ? घर में पानी के जरूरत हे, हाँ। त पानी काबर नी लाहूँ माँ? सुनत हस माँ? हाँ। बहिनी ला घलो भेज दे, दोनों झन चल देतेन संग में, अइसे कहत रहेंव माँ। ले का होइस बेटी, तीनों भाई बहिनी चल दव, अउ सुघर अकन ले ना आ जाहू तीनों झन। हाँ माँ। हाँ। चल, चल। सुनत हस दीदी? हाँ। भाई ल कहाँ लेगबो, गिरा ठपता तेकर ले। ओला घर में रख देथन। बहिनी। हमन दोनों बहिनी पानी बर चल। हाँ, चल देबो, ए? चल बहिनी, चल। ले चल। हाँ बहिनी। हाय लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक दा। हाय लचक जाए कनिहा वो, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। हाय लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। रद्दा हे बिचलिया उतारे कहरिया, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। रद्दा हे बिचलिया उतारे कहरिया, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। हाय लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। दीदी। काय बहिनी? ये बोरिंग में मैं ओटत हँव, तें भर चल। हाँ। चल बहिनी, भरा गे, चल जाबो। हेलो जी। चल दीदी, अगवात हे, हाँ। ले चल बहिनी। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला घर बुंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला घर बुंदिया। ला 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 ला। ला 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 ला। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला घर बुंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला घर बुंदिया। ला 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 ला। काय बहिनी? आई, आगे बेटी। आई, उतार ना या। उतार ना। जाई, जाई। अइसे में हाथ हौला गुंडी छोड़ देबे का वो? आई तोला बोहा दिस बड़े ला वो। चल, चल। का दाई का? देख तो बेटी, तैं हा बड़े ल बोहा दिस कहिथस। तोर जवरिहा उहू हवे, ओकर जवरिहा ते हवस, आय? नहीं दाई, उही एला ते बड़े ल बोह बहिनी, मैं नहीं बोह सकंव, अइसे कि त मैं बोह हंव। ले का होइस चंचल, आय? दोनों झन हौला ला बोहे के लाइक हवस। त ओकरे से तोला उतार के त ते उतारे नहीं हस। आई, त मैं धरे धरत ते कर छोड़े सो। हाँ, तमाशा देखत रही त तहूँ ते। हाँ, करत हस। ये दे सबो चपट गे, हाँ दे। देख तो बेटी, चंचल। काय दाई, काय? मैं देखथंव ये घर में ना, मोला तो कइसे सुन्ना सुन्ना लागथे। अब एक झन हावे रोगहा कनवा। तारे तोर मुंह बाकी लगा। वो गोठियान बताए, हैं? अब एक झन हमर बहिनी हावे, वो घुरघुरही मुंह। आय, त हमरे भूंके ल का होई वो? तू तू कहात बोल भूंकते हन हमन। जानकर। का हो? ये घर में आए हन बेटी, हाँ? हाँ। बैठे बैठे खाबो अउ घर में सुख करबो कि आए हमन ला। का हो? यहाँ कन दूध, वहाँ कन दूध किथे, हमरा त को कहीं दूध मूध कहीं नहीं दिखे दाई। जाते तोर मुंह में आगी लगावा, आ, बने गोठिया करे तो त भाई तोर पहाटिया घलो दूहे बने आवा, कते कर गरवा गाय के दूध में किथे ते? आई? हाँ, वो सब कोठा में बंधा हे वो। तब जान लाबे, हमर खोआ उठा। आई राउत आही तहन दूही, दूध लाही घर में मढ़ाही, तहन ए, अउ तिहा बेटी। चल वो। सुनत हस या? अब ए घर में तो सुख करबो कि आए हन, लेकिन मैं देखथंव ते काम ह ढीला ढाली लइका मन के, फेर कइसे जिंदगी उकर बिताथे तेला उही मन जानही। कोन जा दादा? अउ तहूं हा हाथ बटाबे भाई बहिनी सन त काम ह होही। अउ मैं त रांधे दाई, रांधई फुरसत नइ हे मोला तो। त रांधे त दे ना खाए बर। हाँ? देख तो बेटी। हमला वहाँ ओतका धुरे 80 कोस ले रेंगात रेंगात लानी। अब लिच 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 पानी बर गेन। हाँ? तोला बेटी रोज रांध के दिहा वो। हाँ। घीये घी पराठा रोटी रांध के दिहा वो। हाँ। बार कोहकोन मोटाबे रगड़ी हते वो। हाँ, हाँ। खवावत हमर दाई वो गौकी। सुनत हस? मैं एक ठन बात कहत हंव। का बात? अभी खाना पके नइ हे बेटी। हाँ। तुमन ह घूम के आ जाते, सुग्घर में तुहर घूम के आते में हा पका के रखिया वो। वाह, रवेली मड़ई मेला होत, मड़ई होत के। मड़ई ह उठा के अब वो रवेली के। त नाच होवत होही। नाच होवत हे, जा देख दे अभी। त छेरिया भरता वाले नाच लगे कि हम जाबो दाई। होवत बेटी, होवत या। पैसा दे। त देना, पैसा देना वो। तोर काका हा, हाँ। जहाँ दे जल्दी दई तारा कुछ ओकर संदूक पेटी में लगे हावे, गोदरेज मोदरेज में। हम कहाँ पैसा पाबो या? आई। चल दीदी जाबो। कहाँ जाबो बहिनी? मड़ई घूम के आबो। मड़ई घूमे जाबो? हाँ। ले चल बहिनी, ते जाहूँ कहाँ, चल जाबो। भाई घलो नहीं लगते ना। संगरा तीनों से जाबो? ता। ले चल ले जिथन त, चल देबो। भैया। चल भैया, मड़ई जाबो गा? हाँ। अरे मोर नाव लेके तो मन कहाँ घूमता? तुमन दूनों झिन जाते, उही ठीक रही। भैया, हाँ। हमन हा संग में हमर भाई घलो लेके जाबो, हमन घूमबो, तोला एक जगह बैठार देबो, कहा हाँ, तो वो ठीक रही नोनी। तो चल ना। चल। आता तो। काय दाई, काय हो? तोर भैया धरे होही ते, मार सुघर खा पी काहू हो जाले। राह में पूछत हूँ। भैया। हाँ नोनी। पैसा धरेस गा? मैं तो नहीं रखे हूँ नोनी। पैसा नहीं रखे है? नहीं रखे। चल तोला एक जगह खड़ा कर देबो तो पैसा मिल जाही भैया। चलो बहिनी। हाँ, चल। जाहूँ बाजार मिठाई लाहूँ, ना मिठाई लाहूँ या। जाहूँ बाजार मिठाई लाहूँ, ना मिठाई लाहूँ या। कहाँ जाबे मोर मारे में कारी सवरी तोर पाछू आहूँ, ना तोर पाछू आहूँ या। कहाँ जाबे मोर मारे में कारी सवरी तोर पाछू आहूँ, ना तोर पाछू आहूँ या। लोटा भैया, ए भैया, ते एदे कर बैठे रह गा, ई कर बैठे रह। आ दीदी, काय बहिनी? चल दूनों बहिनी घूमबो आ। हाँ रे, चल बहिनी। काय भाई? हाँ भाई। दीदी। काय बहिनी? एदे कर बढ़िया दिखत कारी मिठाई हे। आई का का बने दिखत लेन त वो मैं कैसे करूँ? त सुन ना, हाँ। ते ई कर कारी मिठाई ले। हाँ। अउ मैं झुलना झूलते हूँ। अइसे झूलना झूलहूं कथस? हाँ। ले झूल बहिनी। ये रोगहा बसियाहा हा अब्बड़ बस्सात रहिस गो। ओधा ओधा धरे धरे लाने। कब के नहाए तइसे दिखत रहिस गौकिन। तेकर ओला ओही कर छोड़ दे। अरे घुघुरही हमर बहिनी, ऊ छोड़ देथंव। अब मैं घर जाहूं, जाथंव, चल हट। दाई, ए बहू, यहू मर गे तइसे लागथे ददा। रोगहा टोंटा ल घलो आज का जियान परत हो, गौकिन। ए दाई, ए बहू। आ, तोर सैमान होतिस, तोर मुर्दा रेंगतिस। तोर नालायक मैं दंदरत हंव रात दिन वो कटर कटर मैं मर गेंव गौकिन। हाँ। कते डाहन झपाए बर गे घर कुरिया घलो दरवाजा मरवाजा लगा के। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाए रे, उड़ी उड़ी जाए। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाओं, पहाड़ पर्वत के माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाओं, पहाड़ पर्वत के माता। लाली लाली माता ओढ़े चुनरिया, लाली लाली माता ओढ़े चुनरिया, माता वो तोला चढ़ाओं। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाओं, पहाड़ पर्वत के माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाओं, पहाड़ पर्वत के माता। दाई! चंचल! काय दाई, काय हो? काय? मैं ओतका बेर के चिल्लात हंव, बरोर, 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 बरोर। हाँ, हाँ। आय, अते दरवाजा लगा कइसे करत हस? कसा? मैं बारी डहान भाजी टोरत रहेंव वो। का भाजी हो? आय? का भाजी? आई, कांदा भाजी। आई। आई, बोइर खुला माढ़े बेटी, कांदा भाजी रांधे, शौक लागे। अतका बेर का मुर्दा रेंगात हे, रांध के रखहूं कि तहू नी रांधे। आई। आय? अब ये मन भाई बहिनी दोनों झन ठस के एक साथ होटल में बइठ के भजिया खात हे। आई। अब हम भूख मांगत हैं? हम भूख मरत हन। तोला नहीं लेगिस रे? कहाँ दिस वो? आई। कहाँ दिस हे? चरित्तर हे। कसा? कते संग में जाते सी वो? वाह, जा बहिनी ते घूम के आबे, अइसे कहि दिस, हम घूमे ल गे हन। रायचुरी वाला टुकुर टुकुर देखत हन, अपन मन कते रहन बोचक दिस। सुशीला। काय दाई? ए सुशीला। सुनत हस भाई, हमार बहिनी दिखत नहीं, घर डहर चले तइसे लगथे गा। एके साथ नहीं रहे हो? एके साथ रहेन भाई, रहे बर। त कहाँ चल दिस सुशीला? मोला किहिस इही कर काड़ी मिठाई लेत रहा बहिनी अइसे किहिस हे। हाँ। अउ झूला झूलहूं किहिस गा। त ले मैं झूल ले बहिनी अइसे कहे हंव। सुशीला। हाँ। ओकर झूलत ले बहिनी, वो झूला जगह तोर रहना रहिस हे सुशीला। कइसे करंव भाई, मैं ओकर नी रहन पांव गा। सुशीला। हाँ। त ते कहाँ चल दे रहेस बहिनी? मोला मिठाई लेबे दीदी, अइसे कि तभी मिठाई लेत रहेंव गा, अपन झूला झूलहूं किहिस हे। सुशीला। हाँ। हो सकथे घर चल दे होही, त चल हमू मन जाबो बहिनी। चल भाई, घर डहर देखबो गा। संगवारी रे तोला झुलना झुलाहूं आमा के डार मा। संगवारी रे तोला झुलना झुलाहूं आमा के डार मा। संगवारी रे तोला झुलना झुलाहूं आमा के डार मा। मझनिया तरिया पार मा आबे, हो, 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 ला, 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 ला। मझनिया तरिया पार मा आबे, बइठे रहूं इंतजार मा, इंतजार मा। झुलना झुलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। झुलना झुलाहूँ आमा के डार मा। ए दे भाई, घर में आ गेन गा। सुशीला। हाँ भाई। माँ अउ नोनी हे नी, तेला पता कर बहिनी। हाँ भाई, मैं पता करत हूँ। माँ, ए माँ। सुशीला। माँ। हाँ, काय? चंचल घर आइस का माँ? ओला तो संग में लेगे रहे का? हाँ, लेगे तो रहेंव माँ, लेकिन झूला झूलहूँ किहिस, मोला छोड़ के आ गे कर ले। मैं एक ठो बात तोला पूछत हँव सुशीला। हाँ माँ। तुमन तीनों भाई बहिनी गे सुशीला। हाँ। अउ तीनों झन संग में रेंगना रहिसे, संग में बइठना रहिसे, संग में घूमना रहिसे। चंडालिन, आज तैं हा मेला में लेके छोड़ देस, हैं? ए बात अच्छा हे सुशीला? अच्छा बात नो हे माँ, त मैं पूछत हँव, आय के नहीं आय, चंचल के पूछत हँव माँ। अगर घर में आगे त आगे सुशीला। हाँ। अउ नहीं आतिस, कोनो मेर भूलतिस भटकतिस, ए मोर जान खलतिस, आज तैं हा अइसे गलत काम करे सुशीला। मोला तो एक गलत हे, मोला सहन नहीं होय रे भाई। काय भाई? काहीं नहीं होय भाई। के बहिनी, का होगे बहिनी कहिथस रोगहा कनवा? मैं तोला पूछथँव, तैं छोटे भाई बहिनी ला लेके आय, दोनों भाई बहिनी घूमत हस, अउ टूरी ला छोड़ दे, हाँ, तोला शर्म आथे? का गलती होगे? गलती ल बता। हाँ? अइसे हमन का गलती करेन माँ? लइका हे आगे त आगे घरे, हाँ? अउ नइ आतिस, कोनो लेग जातिस, कोनो मेर भटक जातिस, हाँ? माँ, वो तो खुद झूलना झूलत हे कि ये सुशीला बताइस हे माँ। जा मिठाई ला लेबे बहिनी कहिके भेजिस। माँ, वो तो जान मड़ई कहाँ कहाँ खोजत रही माँ। हाँ, तुमन तो छोड़ के आ जातेव गा, हाँ? ओ कोनो डहन कहीं होतिस, हाँ? तो शरम लागथे कि नहीं लागे चली, हाँ? माँ, वो तो एक जगह खुदे मोर बिठा दिस माँ। दोनों बहिनी मन घूमत दिस माँ। तैं मोर से मुँह जोरी करथस, तोर मुँह में आगी लगावाँ, हाँ? अब बोला, माँ, हमन ला काबर मारत हवे माँ? मैं हा मारत नइ आंव, तुमन ला अक्कल देखत हंव। दाई, ए वो। हाँ, काय? अइसे नहीं बने। एला घर ले निकाल। ए मन ह ना, घर ले कइसे नहीं निकलही? मैं त हवंव का? हैं? सुन ना, ओ रोगहा पड़रू हा एकदम चिपरा चिपरा दिखत हे। माँ। हैं? आ ओला पड़रू धोए बर रोगहा भेज। माँ, मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले। माँ, और मेरा कोई नहीं। माँ, तू मुझे अब अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं। माँ, अइसे गलती नइ करतेंव ते तुमन ला डांट नइ पड़तिस, हैं? तुमन ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे, रोगही रोगहा हो। बस एक गंगा नहीं दिखाना चाहिए। हाँ। माँ, मुझे अपने आंचल में छुपा ले, अउ गले से लगा ले, यार मेरा कोई नहीं। हाँ, तो मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। बोला, देखा नहीं भाई रे, हाँ। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। माँ, हाँ, का हो गे? माफी दे दे माँ, एक बार तो माफी कर देतेस माँ। तोला माफी? हाँ, तोला माफी दिया, तोला। हाँ? तोर छाय हो जातिस ते नकटी। कतक मया पलपला धार अउ जावा ना। मैं तुमन ला पूछा रे रोगही रोगहा हो। का पूछथस माँ? ए घर में ना मुर्दा नइ परे हे तेमे तुमन ह रोवत हवा। हाँ? मोर बात ला सुन एक ठन। तुमन ए घर में रिहा ना, तुहर मरे दाई के मांस ले खाहू तेरे मुंडी है। ए घर में सकल मत देखाहू, मैं बता दे। अउ अगर सकल देखाहू ना तुमन ला, त कहाँ जाबो माँ? त जाबो, जाबो, कहाँ जाबो माँ? तुहर बर दुनिया हे, दुनिया में भीख हम मिली रोगही रोगहा। तुम्हारा वो रात रात कर रुकता। तुमन ए घर में सकल मत देखाहू। जा, तुम जाबो। जा। एती आ, एती, एती। ए कपड़ा वाला निकाल। तहूँ निकाल तो रे। कपड़ा निकाले कहिथस बहिनी। अरे अलवा चलवा पहिने हंव। तहूँ निकाल कहिथस बहिनी। मोर आय ले, मोर आय ले पहिनाय हंव तोला रोगहा। हाँ? ए कपड़ा निकाल। वहू निकाल। माँ, ये कपड़ा काबर निकलवाथस माँ? हाँ, एला मैं ह खरीदे हंव, हाँ? ते नइ खरीदबे त कोन खरीद के मोला पहिनाही माँ? हाँ, हाँ, तोला पहिनाहूँ। या ठंड के दिन में माँ, आज कपड़ा निकाले कहाथस माँ। हाँ, हाँ, मोर खरीदे कपड़ा ए। ठीक हे माँ, वो तोर खरीदे कपड़ा तो मोरेच बर तो खरीदे रेहेस माँ। एला धर, अउ ए धर, भाई बहिनी चल जा। सुशीला, हम जाबो, जाबो, कहाँ जाबो बहिनी? सुशीला, कोई गाड़ी मोटर चलत होही सुशीला, जाके झपा के मर जतन बहिनी। सुशीला। जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा, दुई ठन हमरो चरण, कोन ला छोड़न, कोन ला धरन। कोन ला छोड़न, कोन ला धरन। जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा, दुई ठन हमरो चरण। कोन ला छोड़न, कोन ला धरन। कोन ला छोड़न, कोन ला धरन। मोला जब से भूख लागत सुशीला। हाँ बहिनी। सुशीला, कोई दुकान खुले होही बहिनी, कम से कम अउ नहीं ते एक ठिन बिस्कुट ला ला देते बहिनी। हाँ सुशीला। तैं उड़ियाबे रे मोर चंदा, तैं उड़ियाबे रे मोर चंदा, मोरी आँखी के तारा बन के, मोरी आँखी के तारा बन के। तैं आबे रे मोर चंदा, तैं आबे रे मोर चंदा, मोरी आँखी के तारा बन के, मोरी आँखी के तारा बन के। अंधरा के आँखी बेटा, लंगड़ा बैसाखी रे, बाँझ के साखी रे, हितवा के साथी रे। ओ, मोर आँखी के तारा बन के, मोर आँखी के तारा बन के, मोर आँखी के तारा बन के। दाई, यहाँ कइसन भुड़ुंग भाड़ंग दिखथे वो, घर कुरिया को हा दे। यहाँ दे अलमारी के घलो तारा खुले हे। हाँ, यहाँ का चरित्तर हे वो? आ चोर आगे तइसे लगथे वो। वो जनी दाई यहाँ दे एकदम टीड़ी बीड़ी हावे। रात में देखत हंव। ओ रोगही रोगहा मन फेर आगे का ओ? दाई? आय? आता, आता, आता। काय? वहाँ रोगहा ढीठ हा, वहाँ दे बइठे हे, अउ सब्बो पइसा ल निकाल के धरे हे। ईच मन होही वो खोज बुतवा हे ते, हाँ। तो घर कुरिया ईच मन ह खोज बुतवा हे। आय, यहाँ दे कपाट म पाला टोट डरे दाई। आय, ले भला बता। यहाँ देख तो दाई, सब्बो निकाले हो। हाँ बेटी, ईच मन हरे वो, एकर नाश होय ते मन हा। रोगहा ढीठ मन हा, डरत नहीं हे। का होगे वो? का होगे जी? तुमन ला खेदे रहितेंव, काबर आगे रोगहा? हमन ला ते चोरी के इंजाम लगात हस। अरे, ई दाई महतारी जगह ले दू चार पइसा मांग के। कते दिस, कते रोगही रोगहा। देवा ना मोला, कतक देवइया ते हे, ओ रोगहा सूरदास हे, तेला देवत हे। हमला देव ना, महू ला, महू मांगे बर आए हंव, चल। चंचला बेटी हे, एती आ। एक झन नहीं निकलिस मोर बर पइसा। मैं तोला पूछथंव वो चंचल, का नहीं ये रोगहा मन के बहाना ला नहीं जानस का? आय, अइसे कहिबो त अइसे होही, अइसे कहिके। तोला शर्म आथे रे रोगहा, आय? तोला खेदे रहे हंव, त ते अउ आगे। माँ, हमन तो खुदे जात रहेन माँ। इही दाई महतारी जगह ले दू चार पइसा मांग के हमन पेट ल भर लेबो कहिके भीख मांगेन माँ। मैं तोला पूछंव, अब मांग तो रोगहा भीख, अब मांग तो रोगहा, हाँ? मांग ना अब। Hello, hello. Sushila, कहत हंव न बहिनी। सुशीला, अरे दू चार पइसा दाई महतारी जगह ले मांगे रहेन सुशीला, ओला डाइन मन ले गे सुशीला। सुशीला, अब कोई रहे के जगह नइ हे बहिनी, सीधा रोड में ले गाड़ी मोटर चलत हे, जाके झपा जथन बहिनी। चल गा भैया भौजी, काय करत हे? बहुत दिन होगे गे नइ हंव मैं हा। ए चंचल, जाके देखना हे कि का हाल चाल हे। काबर जब ले भौजी ल बना के लाने हे, तब ले भैया मन घर गे नइ हंव, का हाल चाल हे देखना चाहिए। या सुशीला, का होगे बेटी? का रोवत हव? का सूरदास? का होगे जी? का रोवत हव? काका, हाँ। हमन ला घर ले निकाल दिस। का ऐसे गलती करे तुम घर ले निकाल दिस? हमन तो कोई गलती नहीं करेन काका। कोई गलती नहीं करे, तेकर बाद काबर घर ले निकालत हे तुमन ला? का पता काका। ऐसे का? काका। हाँ। अरे मोर तो आँखी नहीं दिखे। हाँ, हाँ, सही बात। पहड़ुल दोकला। अरे, तोला किथे जी? लकड़ी चीर कहत काका। तोला कहथे? हाँ काका। अरे बाप रे। अगर मोर आँखी दिखतिस काका, हाँ। मैं एक एक ठिन काम ल करतेंव काका। अरे तोला का काम करे के जरूरत हे यार, तोर घर में तो सब चीज सरी भंडार भरे हे, तेमे तोला तकलीफ देवत गा। काका। हाँ। ये डांड़ गाड़ी मोटर चलत होही। हाँ। उही म दूनों भाई बहिनी जात अरे। बाबू की जात रहेन काका। अरे अभी तोर काका जिंदा हे, तोर बाबू के जी कहाँ हे? वो तो जंगल गे काका। जंगल गे हे? हाँ काका। तेकर नाजायज फायदा उठाथे मन हा। हाँ काका। बेटा, तोर अभी काका जिंदा हे, तोर काका के रहत ले अभी कोई टेंशन मत पाल। चल मोर साथ, ओकर मन के काम ला मैं बनात हूँ, ठीक हे? हाँ, तुमन इही ती रहो बेटा, मैं एक कन आवत हूँ, ठीक हे? हाँ, चलो काका। बैठो, तुमन बैठ जाओ इही ती, बैठ बेटी बैठ। ए भौजी, ए भौजी। आई काय छोकरा? का हाल चाल? बहुत दिन होगे दिखत नहीं सब बने बने, सब बने बने। अउ काय? अउ का हाल चाल पूछथस? अच्छा। काय हो? 1 किलो दूध। हाँ। 1 किलो शक्कर। अच्छा। 1 किलो चाय पत्ती। हाँ। अब वो भात हाथ आ गई चाय पिए बर। हाँ। ओला उही में डबका देते जैसे। रोज दिन ताय। हाँ। बैठ बाबू, बैठ कुर्सी में। हाँ, हाँ। हाँ, बने चाय बनावत हँव। हाँ, चाय बनाओ तुमन, मैं तुहर मन बर लस्सी लाने हँव। बनाबे त नहीं पी। हाँ। मैं बनावत हँव रा। अच्छा, ये बता भौजी, सूरदास अउ सुशीला कहाँ हे? आई? उही डहर घूमे ल गे हे बे, उही डहर घूमे ल गे हे? हाँ। अइसे का? त मुही ल पता करे लगही। निच्चट जुठुट्टा कका हे गऊ, निच्चट जुठुट्टा। जब ले हमर दाई आहे तब ले ओला दे। ए चंचल, एती आ तो। काय कका, काय का? कहाँ हे सुशीला अउ सूरदास, नहीं दिखत हे? वो मन तो वहाँ हे जाथन, काय ममा घर घूमे ल जाथन कहत हे। अइसे का? त तोला नहीं लगिस हे? त हमला का? ममा घर जाथे। मुर्दा रेंगा त भैंसा कइसे हो? ममा घर जाथे। मार पीट के निकाले की। हाँ। कैसे मारा था? हाँ, तोर हाथ ह टूटत हवे, इधर नहीं तो, हाँ? हाँ, हाँ, ए, मोला छू के, मोला छू के, मोला छू के, हाँ? हाँ? मारा था लइका ला, तोर हाथ ह टूटत हवे, हाँ? इधर नहीं तो, हाँ? तोर छाती टोरा, हाँ? काय मारे हे रे? काय मारे हे? हाँ? मैं तोला पूछा। तोर हाथ ह टूटत हवे, तोर मुड़ में टंगिया परत हवे, हाँ? तोर मुड़ में टंगिया परत हवे। आवत हे चाय पिए। हाँ, हाँ, देखो। जुठलू, चाय को चाय पिए ला था, जुठलू नहीं तो। घर में पिए नहीं मिले, घर में पिए नहीं मिले। जुठुट्टा बरोबर आथा। हाँ, आ, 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 पीबे, खाबे। काला? लइका ल मारत हवे। जा निचबे। नास होती तेन। अच्छा, चल भैंसा, जा। हाँ, फोकट के खावत ह त मोटावत ह त। तोला लेगे, तोला लेगे। हाँ, हाँ, तोला लेगे। अमर खा का है ना? माथा भादा भैंसा। आज के अपन अपन घर ला संभालती त जानते। हाँ। तोर मुर्दा रेंगे भैंसा। आ टूरी, रंग रंग के किथस भाई बाप खाई। वो बिलवा नहीं कहो। ले बता, फटाफट मारा तो। हेलो। याद आ गया। कैसे? मुर्दा रेंगा। कैसे लागा तोला? काय लागी? काय कैसे लागा तोला के? हमरा कुछ नहीं लगा। मोर लइका ला। तो सत्यानाश हो। गड़िया, गड़िया ए, लइका हाथ लगा। काला। हाँ, बे हाथ लगा। अरे भौजी के नता हो गए तेकर रे। अरे भौजी के नता हो गए। तो खौड़ी लो डाल देते हैं। काला। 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 तोला शरम लागथे? तोला शरम लागथे? तोला शरम लागथे? ओकर मुर्दा रेंगा। तोर नाश होय नहीं तो। आन दे भैया ला। तोर खड़री नहीं हो तो आरू तक लेबे। ये देवर हो के चक्कर तोर रहा पटे में। अरे भौजी हो के चक्कर तोर खड़री लो उतार देते मैं। उतार दे। हाँ। हाँ, नहीं, दोनों हाथ सुता देता, मार। ए, सत्यानाश। चर, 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 चर करत हस। कैसे? हाँ, हाँ, भाई साहब। कभू चाय नहीं पिए रहे, मार, मार, मार। बिहान चाय पिए ला था। अरे, कहाँ खेखड़ी? हाँ। मार, कहीं नहीं, खपरा मुँह रहे। यहाँ है, वहाँ है कि वहाँ है, करे हाथ। या। चंचल, काकर कत्ता कंची से, काकर जी। सो आना, एतिया। हाँ, मारा आना, आना। हो, लेके ना हुई रहा। हाँ। एतिया आना। हाँ। अरे, 2 मिनट। हाँ। ये कारी डोगमी बने हे, कारी डोगमी। हाँ, काय तोला 10। अबे पिटपिटी, पिटपिटी। हाँ, तोला 10 बोला। हाँ, हाँ। बोला भगवान सकेल के काबर नहीं लगत रे? पैसा भादा, हाँ? वो दिन हमला नहीं सकेला। आप कैसे लागत हे? नजर नामा। आप कैसे लागत हे महतारी बेटी ला तुमन ला? हाँ, नहीं सकेला। काय लागी, भैया ला दान दे। काय लागी? भैया ला दान दे, तोर टंगिया में तीन गोदनी करवा। तोला चीरी, तोला चीरी। हमला नहीं चीरा। एती आना टूरी, आगू माग बोल। का बात? आगू माग बोल। हाँ? आगू माग बोल के। ये तो बोला था। का करबे? का गलती करे? हाँ, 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 का तो घूत की तो पर जी सटासट। हाँ। तुम्हार सत्यानाश होय। काला? अरे मोर घर के भारा बांधा दे हूँ, मोर घर हे। हाँ, हाँ। त काकर घर हे? कमाग नाने रहेस? कहाँ के रहेस निसैनी बरोबर? अरे, अरे मैं बने बने चल दोई कहत रहे। तोरे जैसे अत्याचारी कहीं भी नहीं आए। यहाँ लक्ष्मी बना के नाने हे, कारी नागिन बने हे, कारी नागिन। अगले तक टूरी पिटपिटी। हाँ, फिटफिटी है, फिटफिटी। तोला चाबो हमन। काहे चली रहे टूरी सारंगी बरोबर रहे। हाँ, मोटा हाँ। चिकन, चिकन। तोरे बारे में रोज दिन ओला, रोज दिन। रोज दिन आके चाय पीथस। हाँ? दिही अतका कन खाए बर की कथस? हाँ? आन तो दे भैया ला, तुमन ला दोनों कोई ला ना, यहाँ से घर से बिदा करहूँ। का करही, का करही, जा। का करही, मैं मोर साथिया ना। भागुर के नहीं आए, हाँ। बात घाक ना ले तब आए हैं। बोला, मैं जानत रहितेंव ना, तुझे आधा बीच में तरिया मरिया म ढकेल देतेंव मैं। ऐसे नहीं करही। जानत रहितेन, तोर आदत खराब हे कहिके, हम वो तोर जब्बा ले ले। अरे, तोर आदत खराब हे। तोर आदत खराब हे। चार झन छांटे हे, जानत रहितेंव। लुहावत हस, का भला बिगाड़त हस। अबे चार झन छांटे हे ते हा। ते जानत हस, चार झन छांटे तेला। ये बात मत कर, तो खांडी ल ओदार के मार डरहूँ तोला। मोर लइका ल मारने वाला कोन होथा तुमन? मोर लइका ल मारने वाला कोन होथा तुमन? हमन हरन। काला ते हा? कमा कमा कोसे मोर लइका ला। कतक मारइया सा देखथंव तो। चंचल। एका मुर्दा रे। ए, विष्णु भैया। मोर टोटा घलो बैठ गे वो। आ तो तोर 300 रुपया रोजी दूहूँ मैं। का? 300 रुपया दूहूँ मैं रोजी। अब एक ठिन काम करबे। का काम करबे? हमर घर पिटपिटी आहे। एला पूजवन देबे। हमर घर पिटपिटी आहे। हाँ, एला पूजवन देबे। वो हा फोय फोय करत हे। हाँ। ओला बस ते हा मार दे सोटिया सोटिया के। हैं? हाँ, लौठी पात दे, लौठी मार जेमे पात दे, हाँ। खांगे झने, हाँ, वो सुधारना भर हे। हाँ। हाँ। तोर खांगे झन रहा, सात पुरखा म पानी रितो। 300 रुपया रोजी। कराइत रात, कराइत रात। ऐसे। ए! एक झन ऐसे चाय, एक झन जी छुट्टा ऐसे, यहाँ तो आगे एक झन। हाँ। ये तो झूठा है, हाँ? ये तो झूठा है का लुठवा? अउ झूठा है, ये झूठा। बढ़िया रखने, वो 300 देत में चार। केप केप करत रहिथे, हाँ, ये कर भात, ये वो 300 दे। हम 400 देबो, चल तो मार ओला। ओला, ओला, ओला। ओ भात हाला। चंचल? काय वा? आ बेटिया। आ इकर मन सन काय लागथे वो? आ? ये मन हा चढ़े बढ़े बेटी। आ? अभी जाबो नहीं थाना में। सब को झन राज। हाँ। थाना में जाबो, अभी, अभी जात रहिबे, हाँ। अभी जात रहिबे, अभी जात। ले तो, ले तो, ले तो, हाँ, ले तो। चल ना, ओला करके पालो नहीं पड़े यार। हाँ, ओला करके पालो नहीं पड़े। हेलो। आन दे ले ले भैया ला। ओकर बाद बतात हँव तुमन ला। ए सूरदास, ए सुशीला, चल बेटी, मोर घर में रहू सब, ठीक है? जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, ये दुनिया मा होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। पर के दिया ला बुताबे, तोर घर दिया कइसे जलही? पर के दिया ला नंदाबे, तोर कइसे भरही। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, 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 कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। ए सुशीला, तोर कका के रहत ले बेटी चिंता मत कर, समझे सूरदास? तुमन ह ना मोर घर में रहू, अउ मोरे घर रह के जब तक के तुहर बाबूजी नहीं आही ना, मोरे घर तुमन ला रहना है, मोरे घर तुमन मन के लालन पालन होही, ठीक है? अरे वो घर में मत जाहू बेटा, वो घर में कारी नागिन, वो टूरी पिटपिटी आए ना, ते तुमन ला जहर दे के मार डरही बेटा। चल मोर घर में रहू, ठीक है? चल। Hello, hello. सुबह पहली, सुबह पहली गाड़ी से घर तो घर जाओगे। तुम तो शहर परदेसी, साथ क्या निभाओगे? शहर परदेसी, साथ क्या निभाओगे? देख तो, देखथंव मैं, अइसे समय आ गे हवे। मोर माँ बाप तो मोला बचपन के शादी कर दे हे, लेकिन आज मोला अइसे समय में मझधार में मैं आके फंस गे हंव, जे मैं बता नहीं सकंव। अपन मुसीबत ला मैं कइसे झेलत हवंव। आज तो मैं रायपुर शहर में रहत रहेंव, तुम्हार संगी साथी के साथ में रहत रहेंव, तो कहीं मोला खाना पीना के हैंडल करत बनत जात रहिस हवे। लेकिन आज नौकरी मोर गरियाबंद ट्रांसफर हो गे, तो जंगल तरफ मोला तकलीफ हो गे हे कि ना मोर तो जान, ना मोर पहचान, ना कोई संगी, ना साथी। अउ अनजाने जगह में मोर सर्विस हवे, तो मैं वहाँ खाना वाना बनाए बर भी कइसे करहूँ? तो अइसे सोचथंव कि अपन पत्नी ला लेवा के लाने ला ही ठीक हे, काबर कि समय भी हो गे, अउ आज समय गुजर भी गे। तो चलो, ससुराल ही चल के जाना चाहिए कि अपन पत्नी ला बना के साथ में सामने में लाए अउ खाना पीना की व्यवस्था ही हो जाई। चलो तो ससुराल ही चलना चाहिए। हुई आ सनम और ये दिल मुस्कुराया। हेलो। हुई आ सनम और ये दिल मुस्कुराया, तो साथ कोई भूला याद आया, तो साथ कोई भूला याद आया। हुई आ सनम और ये दिल मुस्कुराया, हुई आ सनम और ये दिल मुस्कुराया, तो साथ कोई भूला याद आया, तो साथ कोई भूला याद आया। घर किसी ने बनाया, किसी रेत पर घर किसी ने बनाया। तो साथी कोई झूला याद आया, साथी कोई झूला याद आया। हुई आसरम और ये दिल मुस्कुराया, हुई आसरम और ये दिल मुस्कुराया। तो साथी कोई झूला याद आया, साथी कोई झूला याद आया, ओ साथी कोई झूला याद आया, तो साथी कोई झूला याद आया, तो साथी कोई झूला याद आया। इच घर हरे। काबर? बहुत दिन बाद आवत हव। आजकल तो अइसे समय आ गे हे कि 8 दिन, 15 दिन में भी आबे ना तो घर समझ में नहीं आय हरे। काबर अइसे अइसे योजना भी निकले, शासन अइसे अइसे निकाले हवे, जेमे गली, घर, नक्शा, सारी चीज चेंज हो जाथे। लेकिन मोला पक्का याद हवे कि ये गली मैं कभी नहीं भूलंव मैं। बहुत दिन के बाद भी आत हंव, लेकिन ये गली यही हरे। तो चल, पूछना चाही, घर में तो जाना चाहिए। यही हरे मुनगा झाड़, परफेक्ट। ये कहूँ नहीं हो का? ये सगा पारा कोई नहीं हो का हो? आई, मैं पूछा वो, राउत हा, बिहनिया ला के दुख चल दे हवे, हाँ? त बछरू हवे तेला दुहे ला आत हव वो हव, हाँ? वाह, घर ले बाहिर निकले नहीं हे, पता नहीं का का आवाज आत, मोर समझ में नहीं आत भाई। अरे कम से कम बाहिर में गेट ल खोल के देख अंदर, है ना, बाहर कोन हे तेला। हेलो, कोन हे? अरे मेहर हूँ भाई। मेहर हे? आई, तोला तो 8 दिन हो गे। महतारी बेटी के चप्पल ला दे हन बाबा, आय, अभी नहीं तूने दे लावत हव का? बता, अब मेहर हूँ कहत हंव त मोला मेहर समझत हवे। अरे भाई, कम से कम गेट ला खोल तो ले, कम से कम कोन आय हे, कहाँ का आदमी हे, कइसने आदमी, एला तो पहिली समझ। ये कइसे मुंह जोरी करत हवे वो, हाँ? ये कोन आदमी हरे किता? ये कोन आदमी हे, हैं? कतक चिल्लावत हवे? आई, रेंगइया होबे, रद्दा रेंगइया, त पानी मांग ले, पी ले, रेंग तो रद्दा में। यही चलत महूँ सोचत हंव, काबर कि जब मोर शादी होइस हवे ना, तो घर में सुशीला अउ नरेश के सिवा कोई नहीं रहिस हवे। एक हमर ससुर, तीन परिवार। यहाँ लेडीज एको झन नहीं रहिस हे, लेकिन ये जो अइसे लेडीज हवे यहाँ, तो पता नहीं हे। चंचल, ये चंचल, का टूरी, मैं तोला पूछा, अब्बड़ हाक पारिस हे, मैं मेहर होही कहत रहेंव, राउत हा दूध चल दे दई, काला दुहे ला आत हव कहत रहेंव, आय, अउ जाके कपाट ला खोल के देखथा, ते वो कोन आदमी दाई चोरहा ढोरहा कस लागथे, हाँ? अउ वो दुआरी में खड़े वो। देखात मोला देखन दे। दाई, एकर बैग में कहीं वहाँ लोग लइका धरे बा, हुड़बुड़, हुड़बुड़ कर। नहीं, मैं तुम्हला चोराय बर आबे लेगे हूँ, ये बैग में हमा दे हूँ। आजकल चोर उतरे किथे दाई। हाँ, हमर घर कोन आही वो? यहाँ चोरहा वाला होही तइसे लागत हे। नहीं, हमन तो चोरहा भीख मंगा सबो हरन वो। काबर? हमर मन के पेशा ही वइसने हवे। वहाँ जुलुम में नहीं, अइसने बैग वाले ला अब्बड़ मारिस किथे वो। हाँ। हाँ। ज्यादा ही का करबे तेल कर वो। पहली बात तो ये समझ में नहीं आवत हवे कि माई लोगिन मन अतना फुल पावर से घर में बात करत हवे, अउ कहूँ मान ले जाए काम बुता, बर्तन भांड़ा, घर के कुछु कहीं काम करे बर कहीं ला भी होही या रखे भी होही, त अतेक बड़े पावर नहीं बतातिस। लेकिन ये मन कोन हिसाब से घर में हवे, कोन हे, कइसे हवे? जेमे बाहिरे से मोर से मुलाकात ना करे बिगन दुनिया भर के बहुत सारा बड़बड़ावत हे भाई मन। ये सुनत हस? हाँ, काय? मैं हा सगा हरंव भाई। सगा ए? हाँ, मैं सगा हरंव। हमन हा तो चिन्हे नइ अन, कहाँ के सगा आते? आय, हम तो नइ जानन। काबर जानबे, काबर महूं तो मोला नइ जान पात हंव। हाँ। अनजान मोला पहिली बार तहूं मन देखत हव। हाँ, हाँ, हाँ। आई, अउ महूं तो मोला पहिली बार देखत हंव भाई। हाँ। तो कहाँ पहचान पाहू, है नी? तो हमन का पहचानबो गा? हाँ? अरे भाई, उही चलत बतावत हंव, मैं हा सगा हरंव, ए घर में, ए घर के दमांद हरंव मैं भाई। हेलो। टूरी? हाँ? यहाँ ये घर के दमांद आय किथे वो, येला शरम नइ लागत होही वो? आय, घर कुरिया ल देखत हे, चीज बस ला, तीन मंजिला घर ला, तेकर आँखी फूटत होही दाई माल के वो, आय। आय, हमर बर बिहाव नइ होय, दमांद आय किथे वो। कस गा? हाँ। त ये घर के दमांद आय किथस? हाँ, हाँ। तोला शरम लागथे त नइ लागे? मोर बेटी त अभी कुंवारी हवे। अरे त तोर बेटी कुंवारी हवे, वो ठीक हवे, मैं समझत हंव कुंवारी हे यार, शादीशुदा हे या अउ ये घर के कहे, ये घर के हम मलकइन अन। ए घर के सियान हा रिहिस ते कहाँ हे, तिही भला मोला बता बस। सियान हा? हाँ, सियान। सियान हा गे हवे कहूँ, हम ए घर के हमू सियान अन। अरे भाई, त जो मोला सियान जानथे, तउन सियान से मतलब हे मोला। हमर से मतलब रे। ए, थोड़ा से सभ्यता से दूर में बात कर भाई। काय सभ्यता से बात कर? काय, कहाँ से बोला? काय, काय, अरे, त काकरो ऊपर चघ जबे। तोला शरम लागथे? कहूँ डहर के पहुना हे त थोड़ा देख सोच समझ के बहुत गोठिया लग। ये टूरी, ये चोरहा ढोरहा होही वो, हाँ। ये चोरहा ढोरहा होही। ढीठ बराबर टरत नहीं आता, वो कहते हैं। वइसे अइसे खड़ा हो गे हे, जइसे दू ठक दुवारी में नांगिन ला खड़ा कर देथे ना। हाँ, तोला डसबो हमन, तोला डसबो, डसबो तोला। येला ना नागमणि के नखवारी करे बर रखे, तइसे लगथे, मैं देखथंव ये घर में देख। एकर मन से का बात करंव, नागिन मन से मैं हे। अरे भाई, अतके बता मोला, ये घर के सियान हाबे कहाँ, तिही भला बता बस। नहीं ये। का करना हे? हाँ? ते बाजू में हट के थोकन बात करबे भाई। कोनो मेर लेके मार, मोर संग थोकन चढ़े बढ़े वाला बात मत करबे। हाँ। मोला अतके बता, ये घर के तुमन कहाँ आव, कइसे आव, एला मोला जानकारी नहीं, लेकिन ये घर के सियान कहाँ हे, ये भला बता बस। हमन ये घर के मलकइन अन। महूँ ये घर के दमांद कहत हंव, तुमन ला नहीं लागत हे, एको कनी। हाँ, हाँ, हमला तो जानकारी नहीं हे, हम का, हाँ? अब मैं एकर मन से का बात करंव बता, ना ही तो मोला पैर रखे के जगह नहीं मिलत हवे। अब एला कहूँ मैं गर्दा ला काट के देखा दूँ, मैं कृष्णा भगवान घलोक नहीं बन सकंव, कहिके तभो ये मन नहीं विश्वास करे। काबर ये मन नागिन हरे, ये खुद डसे, एकर डसे पानी नहीं मांगे भैया। तोर घेंच ला काट के मढ़ा दे गली में, तोर पुछइया सुंघइया। अरे मन कइसे नहीं हे, कोन में का, ये तो कुछ बताबे नहीं करे अपन आप ला, जबकि मैं जब मोर शादी होइस हवे, त ये दोनों झन नहीं रहिस भाई। मोर ससुर रहिस हे, नरेश रहिस हवे, अउ सुशीला रहिस, बस तीन झन रहिस हे। त मैं ये घर के मलकइन अंव कहत हंव तो समझ नहीं अच्छा, आवत सुन ना भाई, कइसे ना मलकइन तहीं बताबे? कइसे मलकइन? हम ए घर वाला ना, हमला नाने हाबे, ए घर के मलकइन अंव। अच्छा, अब समझ में आइस। इहाँ हंडा बाहर जावत रहिस होही ना, ते सांकड़ में बांध के ही मन धरे इहाँ। ओतका बेर ले तोला अब समझ में आइस। अब एकर मन से कुछ बात करना मोला ठीक नहीं हे। अरे कम से कम पानी वानी तो दे दो, एक आध गिलास हो। पानी? हाँ, अब एक आध गिलास दे दो भाई। कुछु लागथे पानी? काबर? हमन भर के रखेन तोर बर ना। एक जान घर में संपत्ति नहीं, तोर बर भर के रखेन का? हाँ? तोर लागत हन का? झूठलू नहीं तो, हाँ? जइसे तइसे चले जा। देख, काकरो पर चघे प्रयास मत कर भाई। चघे परत हे? हाँ? अते चढ़े बढ़े घलो का? तोला शरम लागथे? तोला लागथे? तोला लागथे? तोला का शरम लागथे? हाँ? तोला शरम लागथे? मुंहजोरी कथे ते रोगहा। हाँ, अब ज्यादा बात नहीं कर सकूँ। नहीं, ते मन दोनों झन ना हकीकत में मोला पूरा अपन बीच में ना अइसे करिया करही, जब मोर समझ में नहीं आही। ओकर से ना मोला भी यहाँ से निकल जाना ठीक हवे। मैं अपन काका ससुर के यहाँ भर जाहूँ, वही ठीक रही। चल बस वैसे जाना चाहिए। एकर मन से मुंह लागना ठीक नहीं हे, काबर ए मन बहुत भयंकर बड़े नागमणि के रखवारी ए मन हे। हेलो। किसी रेत पर घर किसी ने बनाया, किसी रेत पर घर किसी ने बनाया, तो साथी कोई भूला याद आया, तो साथी कोई भूला याद आया। हुई आज सनम, और ये दिल मुस्कुराया। हुई आज सनम, और ये दिल मुस्कुराया कि साथी कोई भूला याद आया, साथी कोई भूला याद आया, तो साथी कोई भूला याद आया, साथी कोई भूला याद आया, तो साथी कोई भूला याद आया, साथी कोई भूला याद आया। ए घर हरे, चल आवाज दे के देखंव, कका तो घर में होही, ये तो तय हे। ये कका। या, कोन हे, रामा? ए, कका। पाँव परथंव कका। खुशी रह बेटा, खुशी रह। कति ले आत हस गा? अरे बस घरे डहर ले आहूँ कका। अइसे? हाँ। का हाल चाल? बढ़िया, बढ़िया एकदम सब? सब बढ़िया हे, सब मजा म हंव। अरे थोड़ा से तकलीफ आ गे, तेकर सेती मोला आय ल पड़ गे। का तकलीफ आ गे भाई? अरे वो का हे कि मोर रायपुर में रहिस हे ड्यूटी ह। हाँ, हाँ। अब रायपुर से का हे गरियाबंद हो गे। अच्छा। तो यहाँ तो दू चार झन क्वार्टर में रहत रहेन तो खाना पीना के संग कोई टेंशन नहीं रहिस हवे। हाँ, हाँ। एक दूसरे एती ओती कर कुरा के अपन रेजा रखे के खाना वाना बना जाए, है ना? अच्छा, अच्छा। अब वहाँ से गरियाबंद हो गे तो अनजान जगह मोला जाना हो गे। हाँ, हाँ। तो वहाँ तो कोई मोर ना जान, ना कोई पहचान, ना कोई संगी साथी, कुछू नहीं हे नी। सही बात, सही बात। तो मैं ये सोचेंव काका कि मोला सुशीला ले लेवा के ला लेना ठीक हवे, अइसे करके। हाँ, हाँ। तो वो घर में गेंव मैं, पुराना घर में। हाँ। तो वहाँ तो जाते साथ नागमनी के रखवारी नागिन ला रख दे, तइसे लगथे नाग नागिन वा दू ठन फोस फोस करथे भाई। अरे, काय बताबे जी? वो तो बहुत खतरनाक नागिन। हमन हा ओला सोचे रहेन, लक्ष्मी हमर घर में लक्ष्मी बन के रही कहिके, लेकिन का जानत हन बेटा, वो मन कारी नागिन बन जही। जल्दी जल्दी में तहूँ ल बता नहीं पाएन। सूरदास अउ सुशीला अइसे जिद कर दिस कि हमर मन बर मौसी माँ लान कहिके। हमू मन हा खोजेन, अउ खोजेन त का जानत हन कि हमन ये घर में लक्ष्मी लानत हन कहिके समझे रहेन, लेकिन का जानत हन ये कारी नागिन बन जाही कहिके। आज बेटा वो घर ले सुशीला अउ सूरदास ला मारपीट के निकाल दे हे। आज किस्मत से उही दिन मैं आत रहेंव, वो लइका मन भीख मांगत मांगत जात रहिस, रस्ता में पहुंचा लेंव, कोनो जगह मरबो नहीं, कहीं करबो अइसे कहिके किस्मत से पहुंचा लेंव मैं वो लइका मन ला। अच्छा। तो वो अपन घर में लान के रखे बेटा, वो घर में बने करेस, वो निकल गेस, नहीं तोरो धूरा छड़ा देतिस। अरे वो तो पूरा मारेच ला, सर में चघेच ला परेगा, बहुत खतरनाक औरत। अइसे ना? अइसना औरत मैं आज तक कभी दुनिया में देखे नहीं हंव ना, मोला देखे ल मिले भी मत अइसना। अरे। अउ प्लस एक ठक बात ये है भी हवे हाँ। कि सियान हा हर चीज में कहीं न कहीं कुछू कहीं काम करते रहे तो कम से कम मोला पूछे वो हा। हाँ, हाँ। लेकिन ए दरी इतना मजबूरी मन सुशीला मन, अइसे कौन से मजबूरी आ गे मला, हाँ। जेमे तत्काल मला माँ के जरूरत पड़ गे, अउ माँ के जरूरत पड़े के बाद आज ये स्थिति आ गे ओकर। अरे का पता भाई, बार बार समझाए के बाद भी नहीं मानिस ओ मन हा। अउ कि आज जब तक के हमर मन बर माँ नहीं लानहू, हाँ। तब तक के घर में मत आहू कहिके हमन ला दोनों भाई ल कसम देवा दिस। अरे कसम देवा दिस। हाँ, बहुत तो का करबे बेटा, मजबूरी में गेन, अउ ओकर बर माँ खोज के लाएन, ओकर साथ में एक झन वो टूरी पीटी आहे। वाह। ओकर अत्याचारी के तो कोई सीमा नहीं हे। वो तो बहुत साँ साँ करथे, हाँ। वो तो हवा म उड़े ल धरथे भाई। तो सुनत, हाँ। मोला जइसे भी अवस्थिति रही ना, मोला कल के डेट में यहाँ से निकलना हवे। हाँ, हाँ। तो मोला जइसे जतका भी जल्दी विदा करके भेज देते, ओतका अच्छा रहिस हवे। अइसे का? हाँ। देख बेटा, अभी तो तोर बाबूजी नहीं हे घर में। हाँ, हाँ। अउ सुशीला मोर घर में हे। हाँ। तो मैं कइसे भेजंव? लेकिन अब ते कहत हस जरूरी हे कहिके, त मोला भेजे चले लागही। ए सुशीला, ए सुशीला, दमांद बाबू आहे बेटी, जा पानी धर के आ जा अउ पाँव पर ले। सूरदास, दमांद बाबू आहे बेटा, जोहार भेंट कर ले। जोहार भाई। सुशीला, तहूँ जानत हस बेटी, तोर बचपन के शादी हो चुके हे, है ना? आज दमांद बाबू के ड्यूटी दूसरा जगह लग गे हे, खाना पकाए रांधे में तकलीफ होत कहत हे, त दमांद बाबू ह तोर लेगे लाहूँ कहत बेटी, त मोला भेजे ला पड़ही, लेकिन तोर बाबूजी नहीं हे, ओकर बाद भी तोर बाबूजी ला मैं समझा लूहूँ। जा बेटी, दमांद बाबू आए हे, आज हमर कोरा में रहेस, कल दमांद घर जाबे बेटी, हमर बर पहुना बनबे, ओकर घर जाबे त हमर मन के सर ल नीचा मत होन देबे बेटी। ऐसे कोई काम मत करबे बेटी कि माँ बाप ला सुने लगे, ठीक है ना? ए नोनी, आ बेटी, सुशीला के विदा करना है, खुशी रह बेटी। सुशीला के विदा करना है बेटी, चल एकन एकर साथ दे। तैं पहुना बन गे, तैं पहुना बन गे, आज ले हमर बर बेटी पहुना बन गे। तैं पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। तैं पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। जाके तैं ससुरार म बेटी पतिवरता कहलाबे वो, पतिवरता कहलाबे। जाके तैं ससुरार म बेटी पतिवरता कहलाबे वो, पतिवरता कहलाबे। सास ससुर के सेवा बजाबे, बाप के लाज बचाबे वो, बाप के लाज बचाबे। सास ससुर के सेवा बजाबे, बाप के लाज बचाबे वो, बाप के लाज बचाबे। पति देव तोर देवता बरोबर। पति देव तोर देवता बरोबर, जम्मो सुख ला पाबे वो, तैं पहुना हो गे। आज ले हमर बर बेटी पहुना हो गे, तैं पहुना हो गे। आज ले हमर बर बेटी पहुना हो गे, तैं पहुना हो गे। आज ले हमर बर बेटी पहुना हो गे, तैं पहुना हो गे। आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। Hello, hello, hello. Hello. अतका दिन ले मोर कोरा में रहेस बेटी, अब मोर बर ते पहुना हो गे बेटी। आज मोर अधिकार रहिस हे, अब दमांद के अधिकार हो गे बेटी। जा दुलौरीन बेटी, जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। जा बेटी, जा। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। मइके छोड़त हावन, तोला छोड़त हावन, मइके छोड़त हावन, तोला छोड़त हावन। मइके छोड़त हावस, कोरा छोड़त हावस। तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। रामा, मोर बेटी ला काम बूता करे ल काहीच नइ आय रामा, कोई भी प्रकार के गलती करही रामा, लइका समझ के माफ कर देबे बेटा। मोर बेटी ला तेहा जइसे भी बनही बेटा, अलवा जलवा चला लेबे रामा। सुनत हस कका, ते ते तो मोला अइसे अनमोल रत्न ला मोला देहस कका, जेमे बिखारना नहीं, ओला हमेशा मैं सजा के रखहूं कका। ते कहीं सोचत होबस कि देख तो आज मोर अपन बेटी ला मोर घर से विदा करके पराया के हाथ में देवत हंव। कका, अइसे जीवन में कभी मत सोचबे कका, काबर ते अपन बेटी ला देहस, तो मोर अपन जीवन साथी भी मोर संग में हवे। तो कभी ओकर ऊपर कका, जतका दुख गुजरे भी होही, ओकर कभी ओला एक रत्ती भी एहसास होवन नइ दंव कका। मैं उतना सुख संचे, इतना प्रेम से रखहूं कका, ताकि ओकर पैर में एक कांटा गड़न नइ दंव कका। बस काका, बस रामा, मैं इही चाहत हंव बेटा, मोर बेटी के भविष्य ह अलवा जलवा बने रहे। काबर ओकर बाबूजी घर में नइ हे, ओ रतिस बेटा त बने सिंगार करके भेजतिस। मोर घर में हे बेटी ह, त जइसे हे ओइसे भेजत हंव बेटा। देख कका, एकदम सही बात रखेस। मैं ना तोला बार बार कहत हंव कका कि ते मोर पीछे संकोच मत कर। जितना लाड प्यार से तोला अपन घर में ते सजा के रखे रहेस, वइसे उहू घर में सजा के रखहूं कका। कभी तोला कभी दो आंसू गिराए के मौका नइ दंव कका। ठीक हे रामा, ठीक हे, ले जाओ बेटा। हाँ ठीक कका, चल ठीक नरेश भाई। हेलो जीजा, संग छोड़ी पैसा देन गा, संग छोड़ी पैसा का। त हमला पैसा लागथे वो। नहीं लागे का, हमर गाँव के रीत हरे गा। छोटे सारी मन ला जादा देथे गा। नहीं छोड़न गा। जीजा मोर जीजा, जीजा गा। मोला बड़ा नीक लागे ना। जीजा मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लागे ना। जीजा तोरे मया अउ दुलार, मोला बड़ा नीक लागे ना। ओ जीजा तोरे मया अउ दुलार, कि मोला बड़ा नीक लागे ना। जीजा मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लागे ना। जीजा मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लागे ना। जीजा तोरे मया अउ दुलार, कि मोला बड़ा नीक लागे ना। जीजा तोरे मया अउ दुलार, कि मोला बड़ा नीक लागे ना। जीजा तोरे मया अउ दुलार, कि मोला बड़ा नीक लागे ना। कि जीजा तोरे मया अउ दुलार, कि जीजा मोला नीक लागे ना। या। देन गा पैसा, कइसे नहीं देवत हस? सुनत हस रेखा, आहूं ते दिन दुहूं त नहीं बने वो। ये टूरी ना इतना जो छुट्टी ना हवे है बार, जब तक मैं 1 रुपये पैसा नहीं दूं ना, तब तक मोला जावन नहीं दे। मेला बर लाहूं, पक्का लाहूं। अउ मोर दू झन सारी हा, तुंहर मन के ख्वाहिश ला कभी कमी नहीं करंव भाई। एला ते रख ले। हो गे ना, अतका म काम चल जही ना। हाँ। अड़ही तभे त करेंसी नोट ल दे हंव पगली। अरे ठीक। परदेसियों से ना अखियाँ मिलाना, परदेसियों से ना अखियाँ मिलाना। चल गा, महूँ लकड़ी लाए बर संगवारी मन सन में जंगल चल दे रहूं, बहुत दिन होगे मोला, अउ महूँ ल घर के सुरता आथे। पता नहीं लइका मन ह का करत होही, उहू मन ह चिंता करत होही कि बाबूजी अतका दिन होगे गे जंगल, अउ कइसे नहीं आथे कहत होही। चलो चलना चाहिए घर तरफ, का हाल चाल हे देखना चाहिए। अउ मैं जंगल गेंव मोरी संगी, अउ मैं जंगल गेंव मोरी भैया, लकड़ी लाए बर जंगल। मैं जंगल गेंव भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। मैं जंगल गेंव भाई मोर, लकड़ी लाए बर जंगल गेंव। जंगल गेंव मोर संगी, जंगल गेंव मोर भैया। ये जंगल गेंव मोर भाई, लकड़ी लाए बर जंगल गेंव। ओ, लकड़ी लाए बर जंगल गेंव मोर संगी। लकड़ी लाए बर जंगल गेंव। हो, लकड़ी लाए बर जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। लकड़ी लाए बर जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल। ओ, लकड़ी लाए बर जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। ओ जंगल गेंव मोर भैया, ओ जंगल गेंव मोर संगी, लकड़ी लाए बर जंगल। मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। ये जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। ये जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। ए दे घर में पहुंच गेंव मैं हा। या घर में देखथों त यहाँ ताला लगे हे, घर में कोनो नइ हे तइसे लागथे। अरे, एमन गे होही, कहाँ गे होही? ना सुशीला नइ दिखत हे, ना बेटा सूरदास भी नइ दिखत हे यहाँ घर में, ना ओकर माँ नइ दिखत हे, अउ टूरी हावे तहू नइ दिखत हे। ये चारों के चारों कहाँ गे हो? घर में ताला लगा के एमन ह। अच्छा, अच्छा, हो सकथे एमन ह, लइका मन ह कन्हो डाहन गे होही, तेहू मन कन्हो पारा पड़ोस में बैठे बर गए होही, आवाज देना चाहिए कम से कम। ये सुशीला के माँ। मोला तो सुशीला के पापा आगे तइसे लागथे वो, हाँ। ये सुशीला के माँ। चंचल। आई। टूरी, कसा? तोर कका कस आवाज लागिस या मोला क्या? हाँ। ले, कदे कका, कदे कोई बाबू के आवाज अभी तक नहीं परख पाए। दाई, हे बाबू। कका नो हे, बाबू हे। देख, टूरी तो एक ठन बात ला बतावत हवं, आय? काला? आई, मोर बिहाता होतिस ना, वो तो पापा कहिते, बाबू कहिते, डैडी कहिते, अउ बना कहाँ तेला कका कहिते। हमला का जानत हन वो, हाँ? जइसना कहिबे तइसना कहिबो, हमला का करना? वाह रे, वाह रे। ले, मैं बना के लाहूं त मैं ओकर कका हो गेंव। ले। जा वो, पानी दे, जा। जा दाई। वाह। पापा रथा। खुशी रहो, खुशी रहो। कस वो, सबके सब कहाँ चल दे रहो तुमन वो? कहाँ चल दे रहो? आय, पड़ोसी घर वो बइठे ल गे रेहेन। आय, आबे न पड़ोसिन, आबे न पड़ोसिन किहिस ना, यार, गे रेहेन वो देखे, बइठे बर। हाँ, कसा? मैं तोला पूछेंव। काला वो? आई आगू धाक नी पारत रहे हस। हाँ। आय? पेल के आ जास का बात ला। हाँ। आई ओधाय भर रहे त पेले नी सकते वो। कस वो, ओधाय कसे हवे त उहाँ तारा लगे सामने वो। आय? उहाँ सामने तारा लगे वो। काला वो पेल के जातेंव मैं हा? आई मोरो सुरता वो तात। कसा? हाँ। कइसन धुर्रा धुर्रा हो गे? वाह। जंगल के कारोबार वो। आई, जंगल में का इसने, आज सीसी रोड मिल जाही तुम्हें, कि पक्की रोड मिल जाही तोला? सुशीला के पापा। का बात हे? आई, त का में आता? वाह, रेंगत तो आत वो, गाड़ा बइला में गे रेंगत के। रेंगत आवत हे? का में होता वो? कस वो, हाँ। उही ला फोन कर दे रहिते। हाँ। आय, एक ठन रैझरी बस ला भेज दे रहिते। अरे रैझरी बस ही का रे कनवी, लग्जरी बस कथे। मोला नहीं आय वो अड़हिता। कस वो? हाँ। अरे मैं चार झन संगवारी के साथ में गे हूँ। हाँ। अब मैं तो यार लग्जरी बस भेज देते। हाँ। अब मैं अकेला तो मोर संगवारी मन का कतिस? देख तो दाऊ हा, हमर चार झन के संग में आइसे, अउ हाँ। अपन लग्जरी बस में चल दिस, अउ हमला छोड़ दिस अइसे कतिस। हाँ, वो कतिस, अरे भाई। कतिस, हाँ। कसा? का हे? मैं ह ना, हाँ। एक ठन बात बर तोर बर नाराज हंव वो। का बात बर वो? हाँ, मोला नाराजेच लागत हे, हाँ। का लागत हे? कसा? आयो। उही ला, ये दे, बता दे रहिते त महूं जान डरतेंव दाई, हाँ? काला बता रहे वो? सुशीला के बिहाव होगे कहिके। सुशीला के बिहाव होगे कहिके? हाँ? अरे हाँ, वो बताए बर तो नहीं बता रहे मैं वो। ये दे बाबा, तेहा गे हस जंगल। हाँ। अउ दमांद आगे वो। हाँ। दमांद आगे, मैं तरर मरर होगे, तरर मरर होगे, तुंहर मुड़ में टंगे परत। त तोला का तरर मरर होगे तेमे वो? दमांद तो बड़ी आरिस होही। आई, एकर पापा बताइस नहीं ये दाई। आई दमांद आहे कहिके, हाँ? मैं हड़बड़ा गे रहेंव वो। मैं तोला ये पूछत हों, अरे वो तो दमांद हे, बताइस होही। मैं फलानी एक घर में वइसे कहिके। हाँ। तोर दमांद वइसे कहिके, मैं का हड़बड़ा के बात हे भाई? है नहीं भाई? कस वो? अब घर के सियान ह नहीं यार, त हड़बड़ाउल के बात के नहीं है। अरे मैं नहीं हूँ तो नहीं हूँ सियान, कम से कम तहूँ घर के सियान हस का वो? अउ तोला सियान सोच के मैं जंगल गे रहेंव का? तभो नहीं, मोर मन में सोच के वो हाँ। काम ला करे। अइसे? हाँ। अब वो मैं तोला ये पूछत हों। हाँ। तिहीच भर गोठियात हस, ना नोनी सुशीला दिखत घर में, ना बेटा सूरदास नहीं दिखत हे, ते मन कहाँ हे घर में वो? दाई, वो मन के बात ला झन पूछो, जब मैं ये घर में आगे तब ओकर तोला का फिकर हे वो? वो देखो, मैं मोला बचपन से, चाहे मैं बाप के समान कहे, चाहे मोर महतारी के समान कहे, अरे छोटे से बड़े करे हों, कतका मोला दुख दर्द सहे हों ओकर मन के छोटे से बड़े करे बर। है, बाप के ममता ह नी मानत रहिसे, एकर सेती मैं तोला पूछत हूँ। हाँ, वो। लइका मन कहाँ हे अइसे कहिके? तब वो दे दमांद ह आइस नहीं, हाँ। तब मोला रांधे का खाए बर तकलीफ होथे, हाँ। अउ काम में जाए बर अइसे कहिके किहिस वो, अउ बिदा कर देबे किहिस हाबे। हाँ। आय? ओतका बात ला सुने तहाँ रट ले। हाँ। मोला सोचे लाग गे वो। का बात के वो? आय? बिदा कर दे किथे दाई, कइसे ढंग के? आय? कइसे करव, एकर पापा ह नइ हे कहिके वो? हाँ। ये दे, रायपुर गेंव वो। अच्छा, रायपुर रहते हैं वो? पंडरी गेंव। अच्छा। हाँ, पंडरी गेंव। हाँ। 100 लुगरा लानेंव। 100 लुगरा वो? 150 साया लानेंव। अरे तेरी, 150 साया? अउ 300 ब्लाउज लानेंव। 300 ब्लाउज? हाँ। ये दे बेटी तोर ल करेंव, बिदा ल करेंव। हाँ। हाँ? हाँ। अउ दमांद ह आय हे कहिके? हाँ। 20 किलो कुकरी मंगा। दमांद बर वो? हाँ। 20 किलो कुकरी वो? अउ एक ठन पेटी मंगाय वो। का मंगाय? पेटी का पेटी? पेटी। हैं? वो। अरे मैं पेटी का साथ मतलब पैसा कौड़ी तको जोरी सोई पेटी में का कहत रहूं? अउ 10 किलो उरीद दार मंगाय। अच्छा, 10 किलो उरीद दार? हाँ। अउ 5 किलो गहूं आटा। 5 किलो गहूं आटा? हाँ, यहाँ चाकर चाकर बरा रांधवाय वो। यहाँ बड़े बड़े वो? साया। हाँ वो? पड़ोसिन मन देखिस वो। हाँ। मोर व्यवहार ला सब खुश, सब खुश हो गे। मैं कहा तो चले, काय से कहा? अरे नहीं, सब खुश हो गे हमर व्यवहार ला देख के ता। हाँ वो। ये वो दमांद के हे, बेटी खाले हाली भाली बिदा करेन। हाँ। ये दे, तू घर घर में हा, हाँ। लइका मन किथे, माँ, हमन हा घूमे जाबो, घूमे जाबो किसे ना? हाँ। वो दे 5000 रुपया दे, अउ उही डहान ठेला डहान घूमे दे वो। कौन है ये बेटा सूरदास है? सूरदास, हाँ। ठेला डहान घूमे गए? हाँ, 5000 रुपया दे, 5000। 5000 रुपया? हाँ, घूमे जाहूँ। ये बात तो सब बने करे थे सुशीला के माँ। हाँ। बाकी मोला एक बात समझ में नहीं आती। का बात हे? मोर बेटा आज तक घर से बाहर नहीं निकले हे। काबर? आँखी दिखते ते चारों खूंट ला घूम के आ जातिस, हाट बाजार ला घूम के आ जातिस, परिवार ला घूम के आ जातिस, सगा सोदर ला घर ला घूम के आ जातिस। अरे वो तो मोर राहत ले जीवन में घर के जठुई ले बाहर नहीं गए। अउ ते कथस मैं 5000 रुपए दे हूँ। हमला किहिस वो। हाँ। हम जाबो कहिके ना, ले जा बेटा जा कहिके हम भेजे। अइसे? हाँ। त कब के गए आज, कब के गए ते में वो? कब के गए ते, ये दे खाना उखाई तब की तई। काली गए त आजे गए? बाबू हे? हाँ? वो तो आज भी गिस वो। आजे गिस वो? हाँ। ते एक काम कर, मोर बर ते खाना पीना बना के रख, मैं लइका ल खोज के लात हूँ। भात ह माढ़े हे, बरा माढ़े, पूड़ी माढ़े हे। अइसे? घर बैठ, ये पोरसत हव। ए सुशीला के माँ, हाँ। एक तो मोर अंधरा कनमा मोर एक झन लइका हे। मैं जब कभी भी खाना खाओं, मोर बेटी बेटा तीनों झन संग में खाओं। मोला ओकर तोला का फिकर हे? हाँ, ओकर तोला का फिकर हे? वो तो मोला मालूम हे। हाँ। तोर राहत ले मोला कोई बात के से चिंता फिकर नहीं हे। ते बैठ जोड़ी, ईमान से वो खाना खा ले, थोड़ा धूप धूप। ये सुशीला के माँ, मोला लइका ल खोज के आन दे, हाँ? साथ में बाप बेटा दोनों झन मस्त खा लेबो। ते घर में ते रांध गड्ढे से, ले ठीक हे, बढ़िया हे। मैं जात हूँ तुरंत अउ जल्दी आ। ये जल्दी आ। देखे मोर दाई ददा हो, का मैं जंगल गे हों, अभी तक मोर लोग लइका हा घर से बाहर आज तक नहीं निकलिस हे। अब एक थे दमांद आ रिहिस हे, वो ह अतना कन, अतना कन कुकरी पकाओं, अतना कन ये पकाओं कथे। चलो वहां तक ठीक हे, लेकिन मोर लइका ह आज तक घर से बाहर निकले, ओला 5000 दे हों अउ ठेला गे कथे। ये मोला बात ह थोड़ा से समझ में नहीं आत हे। मैं जब तक मोर लइका ला नहीं लाहूं, ओकर से मुलाकात नहीं होही, तब तक मोर मन नहीं माढ़ही। मैं चलना चाहिए, मोर लइका ला देख के आना चाहिए। मनोहर भाई। हाँ, का भैया? अरे, हमर ये लइका ल देखेस का सूरदास ल गा? हाँ, देखे बर तो देखे हंव। देखे हस? वो मन हा अपन कका घर डहर जात रहिस हे। अपन कका घर डहर गिस का? हाँ भैया। अइसे? हाँ। चलो, ठीक। हो सकथे त अपन कका घर होही, जा पता लगा। अइसे? हाँ। अरे वो पूछ, ओकर माँ कथे ठेला डहर जात हे अइसे कहिके, अउ 5000 पइसा दे हंव अइसे कथे। अब ये तो ठेला मन ला सब पता कर डरे हों, कन्हो ठेला में दिखत नहीं हे। अउ ते बताथे तो सही बात हो सकथे। नहीं, नहीं, मैं जात देखे हंव भैया, उही डहर। अइसे? हाँ, अपन कका घर डहर गिस। तो चलो, ओकर कका घर चलना चाहिए मोर भाई घर। ये राम जी भाई नहीं हे का गा? या भैया, आ गेस गा? हाँ, आ गेंव भाई। हाँ, खुशी रह भाई, खुशी रह गा। का हाल चाल गा? बहुत दिन बाद दिखे हस। का करे भाई, जंगल झाड़ी कारोबार हे। हाँ। हे नहीं भाई, अब चार संगत में गे रहे हंव। अच्छा। अब लकड़ी के कारोबार ल जानथस, जंगल डहर के बात ला। हाँ, हाँ। हे नहीं? तो बने बने निपटिस ना उहाँ काम? हाँ, वो डहर सब बने बने निपटिस भाई। अच्छा। ये दे, अब उहाँ ले आ हंव। हाँ। अब घर में आके देखथंव त कन्हो एको झन नहीं रहिस हे। हाँ। कोन जनी का पड़ोसी घर बैठे के रहिस हे। हाँ। का वो कहीं गे रहिस होही ते। हाँ। आ हंव देखथंव लोग लइका एको झन नहीं दिखत रहिस हे। अच्छा। अरे मतलब पूछे हंव। हाँ। ओकर माँ ल गा। हाँ, हाँ। लइका मन कहाँ दिखत हे, एको झन नहीं दिखत हे, ना सूरदास नहीं दिखत हे, ना बेटी सुशीला नहीं दिखत हे, अइसे कहिके। हाँ, हाँ। त वो कथे, अरे दमांद बाबू आ रहिस हे। हाँ। वो तहूँ नहीं बतास मोला। हाँ। नानचुक में ओकर मन के बर बिहाव करे हंव अइसे कहो, सही बात नहीं बता पा रहे हंव मैं। हाँ, हाँ, हाँ। हे नहीं? आके लेगिस कथे दमांद बाबू गा। अच्छा, दमांद बाबू। 100 ठोक साड़ी, 350 साया। अच्छा। वो सब चीज ले हंव अइसे बतात रहिस हे। अइसे का? हाँ। त ट्रक में भरवा के लानिस होही वो। अब कोन जनी भाई काय में नहीं सब, घर में कोई चीज के कमी तो हे नहीं। गा, बतात हिसाब से वो ट्रक में भरवा के लाने होही। कहाँ वो हाथ में धर के होही सामान ल गा। हाँ, त सूरदास कहाँ हे कथे? अब तो ओकर बाद वो 5000 रुपये दे हंव, ठेला डहर जात होही कहिके। अच्छा, सूरदास ला 5000 दे हे, ठेला डहर जात हे कहिस हे। हाँ, हाँ। अच्छा। अब ये चारों खूंट ठेला मन ला सब घूम डरे हंव मैं। हाँ। तब वो मनोहर भाई मिल गे। हाँ। मनोहर भाई ल पूछथंव, कस मनोहर भाई। हाँ। अरे हमर इहाँ लइका सूरदास ल देखेस का गा अइसे कहिके। अच्छा। तो वो मनोहर कथे, अरे नहीं गा, देखे बर देखे हंव। हाँ, हाँ। लेकिन वो अपन कका घर डहर गे हे अइसे कहिके। अरे मोर घर नहीं आय भैया, तोर लइका हे जी। तोरो घर नहीं आय, कइसे गोठाल भाई? मोर घर नहीं आय। पूछेस नहीं तोर बाई ल गा? अरे वो लोग पूछे होते तो ठेला डहर गे किहिस। अच्छा, 5000 दे के ठेला डहर भेजे ठेला डहर भेजे किहिस, हव। अरे भैया, हमन बहुत बड़े धोखा खा गेन। अइसे? हमन जे औरत ला घर के लक्ष्मी बन के रही, हमर घर ला संभाले कहिके लानेन, ओह कारी नागिन हे भैया। अउ वो टूरी आय पिटपिटी। हाँ। रेगड़ी मुही रहिस ते आज चिकना गे हे, अउ वो घर के मन दोनों के दोनों मालकिन बन गे हे। अच्छा। तोला बताहूँ भैया, तोर सीना फाट जही। ये स्थिति करे सूरदास अउ सुशीला ऊपर। का वो 150 लुगरा ली, 150 साया ली, इतना मार पीट के निकाले भैया। लइका मन ला भाई? लइका मन ला भीख मांगे बर मजबूर कर दे वो लइका मन ला। वाह रे चंडालिन दुष्टिन। आज वो लइका मन ह कोनो जगह डूब के मरबो कहिके जात रहिस हे। हाँ। किस्मत से वो हॉस्टल में आ रहे हो। का करत भैया मन अतका दिन ले पता नहीं हे। अइसे ही के वो लइका मन ला पहुंचा ले भैया, मोर घर ना ले। दमांद बाबू आ रहिस हे, दमांद बाबू ला गाली दे दुआ के ओमन ला खेद दिस। दमांद बाबू तको का? दमांद बाबू ल भी गाली दे दुआ के खेद दिस। अब वो दमांद बाबू किस्मत से मोर घर आइस, तो किथे मोर नौकरी लग गे हे गा। हाँ। अब मोला दूसरा जगह डिप्टी में जाना हे। हाँ, हाँ। सुशीला ल लेगही, हाँ। लेगहूँ कहिके। तब भैया तोला बिना पूछे मैं सुशीला भेज परे हूँ। यही गलती एक ठिक कर परे हूँ भैया। अउ सूरदास आज भी मोर घर हे वो हा। अइसे हवे भाई? हाँ, लेकिन भैया, हाँ। ये लइका मन ला इतना तड़फा तड़फा के मारे हो दोनों झन। हाँ। तेकर सीमा नहीं हे। आज भैया मैं तोला बतात हूँ, वो घर में वो नागिन वो पिटपिटी रही ना, तोर घर के सर्वनाश हो जी भैया, वो घर ले निकाल दे ओला। ते चिंता मत कर भाई। हाँ। अरे आज ओमन ला मैं छोटे से बड़े करे हूँ, कतका दुख ल मैं सहे हूँ, मैं जानहूँ मैं। हाँ, हाँ। है ना? हालांकि भगवान के दे हमर घर में कोई चीज की कमी नहीं हे। वो सूरदास ला, हाँ। जा बछरू धोकना लकड़ी चीर के मारे पीटे। अच्छा? हाँ। इतना तंग करे भैया। बाकी एक काम करे ते भाई राम जी। हाँ। अरे मैं तो करम के ओकर बाप हूँ। हाँ, हाँ। लेकिन ते धरम के ओकर कका वापस। हाँ। आज ते मोर अनुपस्थिति में बेटी के विदा कर दे। हाँ भैया। ये बहुत पुण्य काम करेस मोर भाई। हाँ भैया, तोला बिन पूछे तो कर दे मैं, काबर जरूरी रहिस कहिके। ए सूरदास, ए सूरदास, ए तोर बाबू आए बेटा। हाँ, तोर बाबूजी आगे बेटा, पाँव पड़ ले। ये दे दे। खुशी रह बेटा, खुशी रह बेटा। बेटा सूरदास, मैं तोला लेगे बर आहूँ घर गा। हाँ। मैं घर में जाके का करहूँ बाबूजी? मोला त इहें कका खाना पीना मोला खुदे देत बाबूजी। ठीक हे बेटा, अरे कोई बात नहीं, मैं नहीं देंव तो नहीं देंव, कम से कम ये तोर पूरा खाना पीना के पूरा देखभाल ल करिस हे। अब तो मैं तोर बाप आ गे हूँ बेटा, चल घर चलथन गा। ठीक हे बाबूजी। भाई राम जी। हाँ। जब अतना ते बात ल बतात हस मोर भाई। हाँ, हाँ। लेकिन मोर साथ में तोला जाए पड़ही मोर भाई। अइसे का? हाँ। चल, चल, चल। चल। मोर संग चलो रे। मोर संग चलो रे, मोर संग चलो ना। मोर संग। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। मोर संग। गिरे थके हपटे मन, अउ पड़े डरे मनखे मन। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। मोर संग चलो गा, मोर संग चलो गा। भैया। हाँ। भौजी हा तो घर में नहीं दिखत हे। नहीं दिखत हे का? बला के लाना। हाँ। ए, अब वो चंचल घर में हे, जइसे हाँ, वो तो लागथे। चंचल घर में हे गा। ए चंचल, ए चंचल, तोर सत्यानाश होय, उठ ना। कहाँ हे भौजी, कहाँ हे? हाँ, मैं आज सोनपैरी में जंवारा बोहूँ, त तुमन ला दोनों झन ला पुजवन दे बर उहाँ लेगहूँ कि का हूँ? काबर गोर्रैया मानथे? हाँ, जंवारा बोहूँ, मानत नहीं देवता ह। काला, तोला दोनों झन ला दूहूँ कि बदे हमें। भैया, ओ तो भौजी हे, ले बात कर। ए सुशीला के माँ। हाँ, सुशीला के पापा। ते लइका ला का कहत रहे? 5000 दे हों, अउ ठेले डहन गे हे कहत रहे ते ह। हाँ। अउ का कहे ते ह? लइका के बिदा करे हस, दमांदारी से का का ले रहे ते ह वो? हाँ, वो है। का का ले रहे सो? तोला के घाल बतावा? नहीं, एक बार मैं का वो सुन लेते हूँ, कहत रहों मैं। आई, का तेला का बताए, हाँ? तो वही। अउ काय बतावा तोला? अरे कुछ बात हम महूँ जल्दीबाजी में काहे लइका नहीं देखो तो महूँ कुछ बात ला ढंग से सुन नहीं पाए वो। कहीं खा पी के आवत हस का वो? मैं, हाँ, मैं है ना? तोला दोष लागत हे। मैं, हाँ। रोगी रोगहा तोला तू भराई। हाँ, हाँ, हाँ। रोगी रोगहा तो। इन पापनी हत्यारिन। अरे दुख देना रहिस ते तो मोला देना रहिस हे। काबर लाय त मैं तोला रहे हूँ मैं हा, है ना? आज मोर लइका का गलती करिस? आज ओला दर दर के ठोकर देस। अउ ते आज मोर लइका के ते बिदाई करे हंव कथस। का 100 ठो साड़ी ले हंव कथस, 150 छाया ले हंव कथस। अउ का ले हंव कथस? कस रे दूसरी पापनी हत्यारिन। अरे तोर जइसे औरत ला चुल्लू भर पानी में डूब के। ए चंचल, मिर्चा भजिया खाबे? कोन लिगरी लगई था बे? मिर्चा भजिया खाबे का किथों वो? मारा था। हाँ। मिर्चा भजिया, मिर्चा भजिया। ये पेठा खाबे? हाँ, मैं खावा। जी, अरे मिर्चा भजिया, अउ खाबे? हाँ। भैया, कमी मत कर। हाँ, कैसे लागत हे? तोर सत्यानाश हो। पापा। टंगिया, टंगिया, टंगिया निकाल। हाँ। तुम खेलो दुलरवा रन बना, रन बनो। तुम खेलो दुलरवा रन बना, रन बनो। दुलरवा रन बना, रन बनो। तुम खेलो दुलरवा रन बना, रन बनो। रन बना, रन बनो। तुम खेलो दुलरवा रन बना, रन बनो। तुम खेलो दुलरवा रन बना, रन बनो। कैसे लागत भौजी? सुशीला के पापा, तैं मोला काबर मारत हस जोड़ी? हाँ। हाँ। मार। अउ मार। घेंच ल दबा देन, जल्दी मर जही। तोरे सत्यानाश होय हो। ये मोर स्वामी। ए मोर स्वामी। ओ निस दिन पूजा ला करिहाँ, सदा तोर पाँवे ला परिहाँ, चरण के दास बना दे हो। हेलो, हेलो। ओ निस दिन पूजा ला करिहाँ, सदा तोर सेवा ला करिहाँ, चरण के दास। निस दिन पूजा ला हेलो, करिया, हेलो, हेलो। निस दिन सेवा ला करिया। ना मोरे दाई मालिक, नहीं हे मोरे दादा, ना मोरे ना मोरे दाई मालिक, नहीं हे मोरे दादा, नहीं हे मोरे भाई। देके मोला तारी लेबे तैं गोसैया। कोटिना के पसिया ला देके मोला तारी लेबे तैं गोसैया। पाँच मुठा माटी ला दे देबे मालिक, एक मुठा माटी ला मोला। पाँच मुठा माटी ला दे देबे राजा, ओतके के आशा हे मोला। ओ निस दिन पूजा ला करिहा, निस दिन सेवा ला करिहा। वाले हो, ए मोर स्वामी। ये मोर स्वामी, ओ नित दिन पूजा ला करिहाँ, सदा तोर पाँवे ला परिहाँ, चरण के दास बना ले हो। ए मोर स्वामी। ये सुशीला। सुशीला के बाबू। तोर बाबू आगे तइसे लागथे, पूजा पाठ होत होही, जंगल ले आगे होही तइसे लागथे। चल तो घर जाथन। अब मारे ल धरही। बाबू, मोर से गलती होगे। माफ कर दो मैं। हाँ बाबूजी। अरे सूरदास। बेटा। बाबूजी। हाँ। जतका सजा देना रहिस हे। हाँ। ओतका सजा दे डरेस बाबूजी, अब माफ कर दे बाबूजी। सूरदास। हाँ बाबूजी। बेटी सुशीला, अरे तुंहर जगह मोला जो भी तकलीफ दे देतिस, मैं आज सहि जातेंव। आज एकर सब चीज ला मैं माफ कर देतेंव। आज तुमन ला मोर घर हाजिरी में इतना तुमन ला दुख दे हे, दर दर के ठोकर दे, घर से तुमन ला निकाल के भीख मंगवाय हे। मैं कइसे माफ कर देंव बेटी मैं हा? अरे सूरदास। बाबू, मैं अपन समझेंव पर के बिना समझे सुशीला के बाबू। अरे चुप रे बेशरम। अरे शरम आना चाहिए तोर जइसे औरत ला। सुशीला के बाबू या, अब मारे के बे। हाँ, सुशीला के बाबू याद आथे। तोला ओतका कन मारिस तभो तोर सुसु नी मुताइस रे। हैं? मारिस ते मारिस, महतारी हे कका। या। बाकी तुमन तो सजा दे। अच्छा। मतलब माफ कर रहे तुंहर के से। हाँ कका। हमन तो टंगिया म काटबच कहिके सोचे रहे। काय बेटा? माँ ल माफी दे दे बाबूजी। माँ ला माफी दे दो। मिर्गी आवत का रे? हाँ। तोर दाई ल मिर्गी आथे का टूरी? पहिली ल बताय रहिते त बना के नी लाने रहितेन। त कइसे झचकत हे? हाँ, कइसे लागत भौजी? बने लागत हे। हाँ, बने लागत हे, हाँ। ठीक हे बेटा सूरदास, ते मोला एकर गलती ल ते माफ करे कहत हस। अरे मैं माफ काय करहूँ बेटा? आज ये चार समाज हे, जतना गलती करे ते सब झने दाई ददा भाई बहिनी मन पूरा नजर भर देखे। अरे ये माफी ले मैं का देहूँ? अरे चार झन बइठे दाई ददा भाई बहिनी मन ला। अरे ओकरे शरण में जाए अउ ओकरे मन से माफी ले मांगे, ओ मन यदि माफ कर दिस त मोर डाहर ले माफ हे बेटा। समझे बेटा। माँ, जौन होगे, माँ। हाँ बेटा, तोला मैं दर दर ठोकर दे, हाँ बेटा। हाँ माँ। मोर हीरा बेटा। माँ, मैं वो चीज ला मैं भूल गे हँव माँ। हाँ बेटा। ये दाई, ये भाई बहिनी मन से, ये अपराधीन चंडालिन से गलती होगे होही। मैं ये सब के पाँव परत हँव, अर्जी करत हँव, बिनती करत हँव। आज ले मैं अइसन गलती नइ करँव। मोला माफी दिया। देखो दाई हो, महूँ हा अपन बहिनी ल बहिनी नी समझेंव, अपन भाई ल भाई नी समझेंव, अपन महतारी ल महतारी समझेंव। अउ ओला मैं दर दर के ठोकर देहूँ दाई हो। कोनो घर अइसने दाई दू झन होही, तेकर लइका होही, ओला कभी भी मत सताओ, मैं माफी मांगत हूँ दाई हो। हेलो। ये तो होइस हमर छत्तीसगढ़ी नाच पार्टी माँ के ममता, जो हमर ये पार्टी के शीर्षक हे, ओकर आज मौसी माँ के कहानी आप मन के बीच में रखेन। हमर कलाकार मन से कोई भी प्रकार के गलती होइस होही, ओला अपन लइका समझ के माफी दुहू। और हमर ए कॉमिक ला इही तीर ले समाप्त करत हन। आओ, आप मन ला एक दो गाना के ले आबे वो, आमा के छाँव मा चिरई। कोयली के बोली मा मन नइ तो माने या, आमा के छाँव मा चिरई चले आबे रे, आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। कंचन कस काया बर हीरा कस जनम गवाए हो। कंचन कस काया बर हीरा कस जनम गवाए, हीरा कस जनम गवाए। जुआ कस दाव मा चिरई चले आबे रे, जुआ कस दाव मा चिरई चले आबे रे। कोयली के बोली मा, कोयली के बोली मा, मन नइ तो माने या, आमा के छाँव मा चिरई चले आबे रे, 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 आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। तोरी मोरी मया करेला चानी टुरा रे, तोरी मोरी मया करेला चानी। तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी। तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी। नइ छूटे मया के गठान, नइ छूटे मया के गठान, तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी। चना रे भाजी चरोटा चिखला, चना रे भाजी चरोटा चिखला, नींद नइ आवे बैरी पर हे पूछना, नींद नइ आवे बैरी पर हे पूछना। सावन पानी भादो धान, सावन पानी भादो धान, तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी। तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी। अरे डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाए रे, मिलके सबो डिगा। डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाए रे, मिलके माई पीला। डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाए रे, मिलके के सबो पीला। ए डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाए रे, मिल के माई पीला। गुड्डू के पापा आहे पलना झुलाए बर। गुड्डू के पापा आहे पलना झुलाए बर। पलना झुलाए बर वो, पलना झुलाए बर। पलना झुलाए बर वो, झुलना झुलाए बर। मंगल गाए बर हो, मंगल गाए बर। पलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। अरे आके पइसा धरा दिही का, अउ नोनी बाबू ला धरा दिही का। डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा। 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 गुड्डू के दादा आहे पलना झुलाए बर। गुड्डू के दादा आहे पलना झुलाए बर। पलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। पलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। झुमकी तरोई रे भाई, राजा झुमकी तरोई रे भाई। झुमकी तरोई रे भाई, राजा झुमकी तरोई रे भाई। झुमकी तरोई रे भाई, राजा झुमकी तरोई रे भाई। झुमकी तरोई रे फूल, राजा झुमकी तरोई रे भाई। झुमकी तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तरोई रे भाई। झुमकी तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तरोई रे भाई। गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तरोई रे भाई। तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तरोई रे भाई। झुमकी तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तरोई रे भाई। झुमकी तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तरोई रे भाई।